बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। उच्चियां लम्मियां डालियां वे शमा, उच्चियां लम्मियां डालियां वे शमा, हेठ बगे दरिया हारां वालिया, हेठ बगे दरिया। उच्चियां लम्मियां, उच्चियां लम्मियां डालियां वे शमा, उच्चियां लम्मियां डालियां वे शमा, हेठ बगे दरिया हारां वालिया, हेठ बगे दरिया। मैं दरिया दी, मैं दरिया दी मछली सोहणिया, मैं दरिया दी मछली सोहणिया, इक बारी गले नाल ला हारां वालिया, इक बारी गले नाल ला। सकाया तुपर उच्चियां लम्मियां, उच्चियां लम्मियां डालियां वे शमा, उच्चियां लम्मियां डालियां वे शमा, हेठ बगे दरिया कुंडलां वालिया, हेठ बगे दरिया, हेठ बगे दरिया हारां वालिया, हेठ बगे दरिया। रोंदियां रोंदियां जिंद मेरी दी बेड़ी बना ले, जिंद मेरी दी बेड़ी बना ले, आजा पार बदन लंघेआ हारां वालिया, पार बदन लंघेआ। जिंद मेरी दी, जिंद मेरी दी बेड़ी बना ले, जिंद मेरी दी बेड़ी बना ले, आजा पार बदन लंघेआ हारां वालिया, पार बदन लंघेआ। उच्चियां लम्मियां, उच्चियां लम्मियां सगाई डालियां वे शमा, उच्चियां जय हो, सारे बोलो। रोंदियां रोंदियां, रोंदियां रोंदियां उमर गुजारी, रोंदियां रोंदियां उमर गुजारी, इक बारी अपनी बना हारां वालिया, इक बारी अपनी बना। उच्चियां लम्मियां, उच्चियां लम्मियां डालियां वे शमा, उच्चियां लम्मियां डालियां वे शमा, हेठ बगे दरिया हारां वालिया, हेठ बगे दरिया। इक बारी मैनूं, इक बारी मैनूं अपनी बना ले, इक बारी मैनूं अपनी बना ले, ओ भावें बेफिर मिट्टी च मिला हारां वालिया, बेफिर मिट्टी च मिला। तेरे मिनटें च मेला आया बालिया, तेरे मिनटें च मेला। उच्चियां लम्मियां, उच्चियां लम्मियां डालियां वे श्यामा, उच्चियां लम्मियां डालियां वे श्यामा, हेठ बगे दरिया आया बालिया, हेठ बगे दरिया, कुंडला वालिया, हेठ बगे दरिया आया बालिया, हेठ बगे दरिया। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। सतगुरुदेव भगवान की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति, पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरुकृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः, सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपादेभ्यो नमः। तन्नो कवि प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। बोल सियापति रामचंद्र भगवान, पवन सुत हनुमान, राधा वर कृष्ण भगवान, जयकारा श्री राधा। सांचे दरबार की जय। नवग्रह देवताओं की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। उमापति महादेव की जय। कुलदेव महाराज की जय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः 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 शिवाय, ॐ नमः शिवाय। रामेश्वराय, नागेश्वराय। रामेश्वराय, रामेश्वराय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। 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 रामेश्वराय, त्र्यंबकेश्वराय। रामेश्वराय, त्र्यंबकेश्वराय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। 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 शंकर भगवान की जय। तो काफी समां पैह्ले तुस कीर्तन सुना दे हे भगवान दा, कि इस मनुक्ख जीवन दा लक्ष्य गै इ'यै ऐ कि भगवान दा नाम लै। पर तुस बड़े भागें आह्ले ओ जेह्ड़े 3 तरीक सत्संग सुनना। कैह्ली भला? 3 तरीक जेह्ड़ा सत्संग होना ऐ, ओह् पुराण दे उप्पर होना। ओह्दे च कोई मलावट नहीं होनी। ते जिस चीज बिच कोई मलावट नहीं होवे, ओह्दे बिच ना गै बमारी लगदी ते ना गै मजा आंदा, मजा बी आंदा। जिस चीज च मलावट नहीं, ओह्दे च मजा नहीं ऐ। जेह्ड़ी पुराण पर 3 तरीक गी होंदी, और 3 तरीक जेह्ड़ी कथा होनी ऐ, बिल्कुल शुद्ध, पवित्र, और इक इक बोल अरबें रपेऽ दा। कैह्ली के पुराण उप्पर होना, इक इक बोल सुनने आह्ला होना, इक इक बोल सुनियै चेता रक्खने आह्ला होना, फिर बंदे दा जीवन बदलदा। दिक्खो, इस पुराण पर मैं कथा करन लगा। पैह्ले भगवान गी प्रणाम करूं। सीताराम भगवान सामने ने, उं'दे चरणें गी प्रणाम करियै शुरू करङ। सूत जी आखा दे, हे ऋषियो, थोड़ा मेरे आह्ले पासै ध्यान देओ। एह् कथा होआ दी नैमिषारण्य, नैमिषारण्य तीर्थ, गोमती गंगा दे किनारे 88,000 रिशी मुनि बैठे दे। वेद व्यास जी दे शिष्य सूत जी कथा सुना। सूत जी आखा दे, हे शौनक आदि ऋषियो, जो भगवान की पूजा नहीं करते, उन्हें ब्रह्मघाती समझना चाहिए। सूत जी आखा दे कि जेह्ड़ा मनुक्ख जन्म गी लेइयै भगवान दी पूजा नेईं करदा, भगवान दा सिमरन नेईं करदा, भगवान दा नाम नेईं जपदा, सब तों बड्डा पापी ओह् मनुक्ख होंदा। सब तों बड्डा पापी ओह् मनुक्ख, ब्रह्मघाती। जिन्ना इक गुरु मारने दा पाप लगदा, ब्राह्मण मारने दा पाप लगदा, इन्ना पाप उस मनुक्ख गी लगदा जेह्ड़ा मनुक्ख जन्म लेइयै भगवान दा नाम लै। क्योंकि भगवान ने असें मनुक्ख जन्म दित्ते दा। मैं कोलू निं सना दा, पुराण उप्परा सना दा। तां बी आखा दा कि 3 तरीक सत्संग बिल्कुल प्योर होंदा, शुद्ध, इक इक बोल बड़ा कीमती। जो भगवान की पूजा नहीं करते, उन्हें ब्रह्मघाती समझना चाहिए। जिस भगवान ने समस्त प्राणियों की उत्पत्ति की, जेह्ड़ा सारें गी पाला दा, उन भगवान का जो ध्यान नहीं करता, वह विष्ठा का कीड़ा होता है। आखा दा, जिन सारी दुनिया बनाई, सारी दुनिया गी पाला दा, फिर असेंगी मनुक्ख जन्म दित्ते दा। आखा दा, जेह्ड़ा उस मनुक्ख जन्म गी लेइयै भगवान दा ध्यान निं करदा, दो घड़ियां बी बेहियै कुतै भगवान गी याद निं करदा, सिमरन निं करदा, उसी अगला जन्म विष्ठा दा कीड़ा मिलदा। विष्ठा के जेह्ड़े टट्टी च कीड़े चला दे होंदे न, जेह्ड़े मलाप आखने, उसी मलाप दी योनि दिन्ना मैं। टट्टी च चलने आह्ले कीड़े, जेह्ड़ा, दिक्खो, एह् पुराण उप्परा कथा ऐ। पुराण कुसै दी बाणी थोड़ी ऐ, दिक्खो, एह् कुसै दी बाणी निं, भगवान दी बाणी। जेह्ड़ा मनुक्ख जन्म लेइयै भगवान दा ध्यान निं करदा, दो घड़ियां बेहियै उसदा धन्यवाद निं करदा कि परमात्मा, शुक्र ऐ कि तू मिगी मनुक्ख बनाए दा, तेरा धन्यवाद। जेह्ड़ा एह् बी निं आखदा, आखदा उसी अगला जन्म बी विष्ठा दा कीड़ा देना। विष्ठा आखदे टट्टी, उसी टट्टी दा कीड़ा बनाई ओड़ना। कैह्ली कि उसी भी दोबारा बार इस करियै निं दिंदा कि तू मनुक्ख जन्म लेइयै मेरी कदर निं कीती, उस जन्म दी कदर निं कीती। उस मनुक्ख गी फिर में नरके च सुट्टना। जमराज उस पापी जीव से संबे पूछते हैं। जमराज जेह्ड़े, जेह्दे कोल सारे जाना, उत्थै कोई ब्हाना निं चलना, कोई सफारश निं चलनी। आखा दा, जमराज उस जीव को संबे पूछते हैं, आपूं पुछदे न जमराज उस बंदे गी, संबे पूछते हैं कि क्या तुमने कष्ट विनाशक भगवान विष्णु देव का पूजन नहीं किया? जमराज आखदे, "ओ नलायका, तू भगवान दी पूजा नहीं कीती, चल नरके दे विच।" भगवान दी पूजा करनी, भगवान दा ध्यान करना, क्यों? बाकी सब कुछ इत्थै रेही जाना, कक्ख नहीं बंदे दा, कुछ भी नहीं, कोई चीज नहीं बनदी, सिर्फ भगवान है बंदे दा। भगवान ने गै बंदे गी बचाना ऐ ते भगवान ने गै बंदे दी रक्षा करनी ऐ। आखदा, द्रव्यों का अभाव होने पर मात्र जल से ही पूजा करने पर जो देव प्रसन्न हो जाते हैं, तू ओह्दी बी पूजा निं कीती। आखदा, उस भगवान गी ते कोई चीजा दी जरूरत गै निं थुआड़ी, केवल जल चढ़ाने कन्नै खुश होई जंदा। क्या जल तेरे कोल नेईं? जमराज उसी पुछदा, जे उत्थै फिर ब्हाना मारदा ते जमराज आखदा, "ओ बेवकूफा, तेरे कोल जला दा गड़बा नेईं ऐ, ओह् बी निं तूं चढ़ाया भगवान कोल।" बंदा ब्हाना मारग, उब्बी आखा दा, उसी ते जरूरत निं ऐ कुसै चीज दी। ओह् आखदा, "तेरे कोल जला दा गड़बा बी निं चढ़ेआ ओह्दे उप्पर।" जमराज पुछदा, "ओ पापिया, तू जल बी निं चढ़ाई आया भगवान उप्पर?" क्या तू भगवान उप्पर कोई फुल्ल बी निं चढ़ाई आया? फुल्ला दा केह्ड़ा मुल्ल लगदा? क्या भगवान उप्पर कोई तू पत्तर बी निं चढ़ाई आया? जमराज फिर उसी डांटदा, निक्खरदा, बुरी चाल्ली उसी डांटदा। ब्हाना उत्थै केह् मारना? जल ते कोई मुल्लें औंदा निं ऐ, बिल पत्तर ते कोई मुल्लें औंदा निं ऐ। केह् ब्हाना मारग मेरे कोल? चलो आखगे अस भी पैसे है निं, आखगे भी आना निं। ओह् आखदा, जल बी नेईं तेरे कोल चढ़ेआ, पत्तर बी नेईं चढ़ेआ, पुष्प बी नेईं चढ़ेआ। जमराज उसी डांटदा ऐ, निक्खरदा ऐ। तो आखा, 66,000 तीर्थ भगवान नारायण के प्रणाम की 16वीं कला की भी बराबरी नहीं कर सकते। आखा दा, जेह्ड़ा भगवान दे सामने भगवान गी प्रणाम करी ओड़दा, 66,000 तीर्थ करने कन्नै जेह्ड़ा फल मिलदा ऐ, 66,000, 60 ते छे, 66,000 तीर्थियें पर न्हौने दा जेह्ड़ा फल मिलदा ऐ, ओह् भगवान गी प्रणाम करने कन्नै आखदा मिली जंदा ऐ। भगवान गी प्रणाम करने कन्नै ओह् मिली जंदा ऐ। दिक्खो किन्ना फायदा महाराज जी। भगवान कोई निक्की मुट्टी चीज थोड़े ऐ। भगवान दा ते जीभा पर नां लाओ ते जमराज बी सावधान होई जंदा। जमदूत ओह्दे अल दिखदे गै निं ऐ। एह् कोई कश्ट, एह् कोई मुश्कल ऐ कि आखा दा? 66,000 तीर्थें पर न्हौने कन्नै जेह्ड़ा फल मिलदा ऐ, ओह् भगवान गी इक बारी प्रणाम करने कन्नै मिली जंदा ऐ। इक बारी प्रणाम करने कन्नै। जो नारायण का ध्यान कर लेता है, वह स्वर्ग प्राप्त करता है। जेह्ड़ा नारायण दा इक बारी ध्यान करी लैंदा, इक बारी उस चतुर्भुज भगवान गी याद करी लैंदा, सिमरन करी लैंदा, शंख चक्र गदाधारी भगवान दा ध्यान करदा ऐ, आखा दा उसी मतलब गै निं नरक दी सैर करने पर, उसी स्वर्ग दी प्राप्ति होंदी। दिक्खो, भगवान दी पूजा बी उ'ऐ बंदा करी सकदा ऐ। भगवान अपनी पूजा बी ओह्दे कोलू करवांदे न जिदे पाप घटी जान। जिदे पाप होन, भगवान ओह्दे कोलू अपनी पूजा बी निं करवांदे। इक बारी रावण दी माता अपने पुत्र रावण गी आखन लगी, "बेटा, मैं बुड्ढी होई गेई, ते एड्डी दूर मेरे कोल मंदरा नहीं जान होंदा शिव जी दी पूजा करन, शिव जी दे जल चाढ़न। ते तू कलाश गै बेटा चुक्कियै ते इत्थै लंका च लेई आ ते इत्थै पूजा करी लै कर। तू भगवान गी गै चुक्की आन, भी पूजा करी लै कर। रावण दा जेह्ड़ा पिता हा ओह् रिशी, रावण दा जेह्ड़ा बाबा ओह् रिशी, बड़ा अच्छा खानदान, उत्तम कुल पुलस्त कर जाने। पुलस्त रिशी दा वंश हा रावण। सिर्फ मां जेह्ड़ी ना ओह् राक्षसनी, मां राक्षसनी। मां दा नां हा केकसी, ओह् इक असुर दी बेटी। पिता दा नां विश्रवा ऋषि। ते थोड़ा संतान उप्पर मां दा भी असर होंदा। रावण उप्पर मां दा असर, मां राक्षसनी। आखन लगी, "बेटा, तू मंदर भी इत्थै लेई आ लंका च।" ते रावण गुस्से च गेआ, अहंकार च गेआ, कलाश उप्पर गेआ, कलाश गी लाहन लगी पेआ। पूरे कलाश गी चुक्कन लगी पेआ। ते मैं कलाश गी चुक्कियै शिव समेत, पार्वती समेत लंका च लेई आ। ते पार्वती जिसलै कलाश लेआ ना, ते पार्वती शिव जी गी आखन लगी, "भोले बाबा, एह् कु'न आ कलाश गी ल्हा दा? एह् दरख्त हिल्ला दे, डिग्गा दे, भुचाल आवा दा।" रावण आखन लगा, "पार्वती, एह् मेरा भगत रावण।" आखन लगी, "इ'यै नेह् बी भगत होंदे न, जेह्ड़ा गुरु दा मकान गै पुट्टी ओड़न।" इ'यै नेह् बी भगत है ना, जेह्ड़ा गुरु दा मकान गै पुट्टी ओड़न। पार्वती ने भगवान शिव गी गल्ल लाई, ते इ'यै नेह् भगत केह् करन? पुच्छन लगी, "प्रभु, कि'यां आया ऐ?" उन्नै आखेआ, "पुच्छी लैन्ने आं।" शिव जी ने रावण गी पुच्छेआ, "रावण, कि'यां आया?" आखन लगा, "भोलेनाथ, मेरी मां बुड्ढी होई ते मेरे कोल रोज रोज इत्थै पूजा करनी तेरी औन होंदा। चुप करियै डेरा डंडा चुक्क ते मेरे घर जा।" ऐसे बी भगत होंदे न। पार्वती आखन लगी, "भोले बाबा, एह् ते पापी ऐ, पापी कोलू अपनी पूजा करवागे ओ।" इस रावण दी नगरी विच हजारां गवां रोज बढोंदियां ते उत्थै थुआड़ा मंदर बनना? जेह्दे नगर च रोज गवां बढोआ दियां, कतल होआ दे, उत्थै थुआड़ा मंदर ठीक रौह्ग? जित्थै रिशियें मुनियें दा लहू कड्ढेआ जंदा, उत्थै तुस रौह्गे ओ? उत्थै पूजा दा केह् फायदा? तो शिव जी हून ना ते करी नहीं सकदे, भगत होंदे। साढ़े शास्त्री गल्ल आखदे न, वैद मरीज कन्नै लिम लिम करग ना, ते मरीजा ने साला बाद मरना, उत्थै हफ्ते च मरी जाना। वैद ने मरीज गी अच्छी चाल्ली डांटना चाहिदा। वैद डाक्टर गी आखदे। शास्त्रें च लिखे दा ऐ कि वैद मरीज कन्नै लिम लिम करग, ते जित्थै मरीजा ने साला बाद मरना, उत्थै हफ्ते च मरग। डाक्टर दा कम्म ऐ मरीज गी डांटना, एह् चीज नहीं खानी भाई, ते तां मरीज ठीक रौह्ग। ते जे डाक्टर आखग, "नेईं, तू सब कुछ खंदा जा, खंदा जा," ते मरीज बचग? आखदे आ, साढ़े शास्त्र आखदे, जेह्ड़ा वैद मरीजा दे ख'ल्ल लग्गे दा होऐ, ओह् मरीज दा भला नहीं करी सकदा। मरीज उसदा गै भला करी सकदा डाक्टर, जेह्ड़ा डाक्टर मरीज गी डांटे, "एह् चीज नेईं खानी।" दूआ गुरु, जेह्ड़ा गुरु चेले गी शिक्षा नेईं देग, जेह्ड़ा गुरु चेले गी स्हेई शिक्षा नेईं देग, उस चेले दा बी भट्ठा बेही जाग। गुरु दा बी फर्ज ऐ कि चेला गलत रस्ते पर जा दा ते उसी रोकना, उसी डांटना, "एह् रस्ता गलत ऐ तेरे लेई भाई, इस रस्ते पर निं तू जाना।" ते जेह्ड़ा गुरु चेले कोलू दक्षिणा लेई लै ते चेले गी डांटग नेईं, चेले गी रोकग नेईं, ओह् चेला बी गलत रस्ते पर चली पौग। वैद, गुरु, सचिव। जेह्ड़ा राजा अपने मंत्रियें गी ख'ल्ल लग्गी जाग, उसदा राज चलग? जेह्ड़ा राजा मंत्रियें दे ख'ल्ल लग्गियै चलग, ओह्दा राज चलग? जेह्ड़ा गुरु चेले दे ख'ल्ल लग्गियै चलग, ओह् चेले कुतै स्वर्ग पुज्जङन? जेह्ड़ा मरीज डाक्टर गी ख'ल्ल लाइयै चलग, ओह् मरीज बचग? साढ़े शास्त्र आखदे, वैद, गुरु, सचिव, राजा, इ'नें सावधान रौह्ना चाहिदा। एह् निं इक चेला 500 रपेआ मत्था टेका दा ते उसी आखना कि तू शराब बी पी लै कर, कक्ख निं होंदा, तू मास बी खाई लै कर, कक्ख निं होंदा। ना, उसी रोकना। एह् गलत चीजां न भाई। नाराज होना ते 20 बारी ओह् 500 रपेआ चुक्क ते स्हेई रस्ते पर चलना ते आप ऐ। ते जे गुरु उसी खुद देग, ओह् चेला इक दिन बर्बाद होई जाना। तां ओह् आखा दा कि गुरु दा कम्म ऐ चेले गी रोकना, गलत चला दा ते उसी रोकना, तां चेले दा भला होग। ते जे गुरु चेले गी खुद देई ओड़ग ते ओह् चेला नश्ट होई जाग। जे डाक्टर मरीज गी खुद देई ओड़ग, मरीज गी शुगर ऐ, डाक्टर आखग, "तू खंड बी खा, तू जलेबियां बी खा," ते फिर ओह् बचग? नेईं। डाक्टर दा फर्ज ऐ कि एह् चीजां नेईं खानियां। गुरु दा फर्ज ऐ चेले गी गलत कम्मां परा रोकना। ते राजे दा बी फर्ज ऐ कि अगर कोई मंत्री गलत ऐ ते उ'नेंगी बी उं'दी गलती दस्सनी। आखा, फिर ओह्दा राज चलग। फिर गुरु अपने चेले गी कुतै बन्ने लाग ते डाक्टर मरीज दी उम्र बधाग। इ'नें त्र'ऊं बंदें कंट्रोल करना चाहिदा, शास्त्र आखदा। इस करियै बड़ियां शैल गल्लां दस्सी दियां, बड़ियां सुंदर गल्लां दस्सी दियां। सचिव, वैद, गुरु जे ढिल्ले रौह्ङन, सचिव ढिल्ला रौह्ग ते राज नश्ट होई जाग, गुरु ढिल्ला रौह्ग ते चेला नश्ट होई जाग, डाक्टर ढिल्ला रौह्ग ते मरीज खत्म होई जाग। इस करियै डाक्टर दा कम्म ऐ मरीज गी गलत चीज नेईं खान देनी। गुरु दा कम्म ऐ चेले गी गलत रस्ते पर नेईं जान देना, भामें नाराज होई जाए, गलत रस्ते पर नेईं उसी जान देना। ते राजे दा बी कम्म ऐ राज चलाने लेई अपने मंत्रियें गी स्हेई सलाह देनी। दिक्खो, बड़ी सुंदर गल्लां एह्दे च दस्सी दियां, बड़ियां शैल गल्लां। एह् शास्त्र जेह्ड़े होंदे ना, एह् रस्ता होंदा। आखदे, इक बब्बरुवान राजा, बब्बरुवान बड़ा अच्छा राजा हा। इक दिन ओह् राजा जंगल च शिकार खेलदा खेलदा भुल्ली गेआ। ऐसे भयंकर जंगल च फसी गेआ, ध्रोइयै कथा गी सुनो। ऐसे भयंकर जंगल च फसी गेआ कि उसी रस्ता नहीं लब्भे। कंडें आह्ला जंगल, बड़े बड़े हिंसक पशु, शेर, चीते, हाथियें दियां अवाजां आवा दियां, डराउनियां अवाजां आवा दियां। ओह् कल्ला ते जंगल दे बिच भुल्ली गेआ। ना उसी कुतै पानी लब्भा दा, ना उसी कुतै रुट्टी खाने गी लब्भा दी। बड़ियां भयंकर आवाजां आवा दियां उस जंगल दे विच। राजा डरी गेआ, घबराई गेआ। उस्सै समें राजे दा मेल इक प्रेत कन्नै होआ, भूता कन्नै। उस जंगल च, भयंकर जंगल, उत्थै भूत बड़ा बड्डा रौंह्दा हा इक, अवगति रूह। अवगति रूह ओह् होंदी जिदी मरने दे बाद च पुत्तर करनी निं स्हेई करदे, ओह् भूत बनदा, प्रेत बनदा। अपने बच्चे गी एह् शिक्षा देनी कि बच्चू, मरने दे बाद च मेरी करनी स्हेई करनी। मरने दे बाद जिस बंदे दी करनी कोई नेईं करे, ओह् प्रेत बनियै भड़कदा रौंह्दा, उसी फिर अग्गें जन्म निं लभदा, ओह् प्रेत आत्मा बनी जंदी, बड़ी दुखी भड़कदी। उस प्रेत आत्मा वास्ते इस कथा च दस्से दा, इत्थै में अग्गें तुसें एह् कथा सनानी ऐ कि जेह्ड़ा प्रेत बनी जंदा, उसी जमदूत फिर केह् खलांदे सारी उम्र? जेह्ड़ी उल्टी कीती दी होंदी ना, जेह्ड़ी मनुक्खें उल्टी कीती दी होंदी, हैजा होई गेदा होऐ कुसै गी, ते जेह्ड़ियां उल्टियां मारी दियां होंदियां, जमदूत उस प्रेत गी उल्टी खलांदे। बमन होंदी उल्टी, जेह्ड़ी बुड्ढे कफ थुक्की दी होंदी, बलगम। जमदूत उसी फिर कौलियां भरी भरी ओह् बलगम पलैंदे, जेह्ड़ी बुड्ढे थुक्की दी होंदी, जेह्ड़ा प्रेत बने। करनी अपनी स्हेई करोआनी, अपने बच्चें गी शिक्षा देनी। करनी निं जिदी होई, ओह् प्रेत बने। ते करनी कुदी निं सैल होंदी? जिन्न पाप कीते दे होन, ओह्दी करनी कुत्थूं होनी? ओह्दे बच्चे गै निं आखे लग्गने, उन्नै कुत्थूं करनी करनी? एह् सारे संजोग पाप कन्नै बनदे। फिर बिष्टा उस प्रेत गी जमदूत दिंदे। बिष्टा होंदी टट्टी, मूत्र, कफ, बमन, उल्टी। ओह् बभ्रुवाहन राजे दा मेल उस जंगल च इक प्रेत कन्नै होआ। एह् कथा जेह्ड़ी में अज्ज तुसेंगी सनानी ऐ। अजें बी पैह्लें बभ्रुवाहन ने कहा जे वन अति भयानक है। इस भयानक वन दे विच उस पिशाच गी पुछदा, उस भूत गी, प्रेत गी पुछदा कि तू कौन आ? ओह् प्रेत उसी खाने गी औंदा, राजे गी। भुक्खा हा। राजा बभ्रुवाहन पुछदा कि तू कौन आ? प्रेत ने कहा कि जिसलै राजे दा मेला उस प्रेत कन्नै होया, ते राजा उस प्रेत गी पुछदा कि तू कौन आ भाई? ओह् आखदा कि में प्रेत आं। प्रेत बनेआ कि'यां तू? राजा पुछदा उसी। ओह् आखदा, मी ते मेरा मित्तर इक बारी दोए बपार करन गे। जि'यां हून दिल्ली चली गे, गुजरात चली गे, अस दोए गे बाह्रले मुल्ख लाई लैओ, बम्बे लाई लैओ, जि'यां मुड़े जा दे न हून। ते असें दौनें उत्थै बाह्र जाइयै ते पैसा कमाया। पैसा कमाइयै ते घरा गी आवा दे। ओह् प्रेत आखदा कि में प्रेत कि'यां बनेआ? पैसा कमाइयै घरा गी आवा दे हे अस दोए, ते किश्ती बिच बैठे दे हे, समुंदर च पार औना। आखा दा, "जेह्ड़ा मेरा मित्तर है ना, उसी नींदर लग्गी ते ओह् मेरी गोदी च सेई गेआ।" कोई मित्तर ऐ, आखा दा, "मेरे अंदर पाप आया कि एह्दे कोल पैसे मते न मेरे कोल, की निं इसी में समुंदरा च सुट्टियै ते मारी ओड़ां, ते एह्दे आह्ले पैसे बी लेई लै।" आखा दा, "ओह् बेचारा मेरी गोदी च सुत्ते दा हा।" राजा पुच्छा दा कि तूं प्रेत कि'यां बने दा? आखा दा, "ओह् मेरी गोदी च सुत्ते दा हा, पैसे ओह्दे कोल मते हे मेरे कोलों, मिगी लालच आई गेआ, में इसी मारी ओड़ां ते एह्दे आह्ले पैसे में भोगङ।" दिक्खो, बंदा किन्ने पाप करदा, महाराज। आखा दा, "ओह् सुत्ते दा हा बेचारा, में बल्ले दी डोर चुक्केआ ते किश्ती उप्परा समुंदरा सुट्टी ओड़ेआ।" सुत्ते दे। ओह् ते गेआ मरी, ओह् मित्तर गेआ मरी, समुंदरा च थोड़े बंदा लभदा। आखा दा, "में ओह्दे पैसे ले ते घर आई गेआ। घर आनियै में ओह्दी घर आह्ली गी, ओह्दे परिवार गी आखेआ, भई कुसै ने मारी ओड़ेआ।" ते उ'नें बेचारें केह् आखना? हून बाह्रले मुल्ख कोई गेदा होऐ ते केह् आखना? आखा दा, "ओह् में ब्हाना मारी ओड़ेआ कि कुसै ने मारी ओड़ेआ।" आखा दे, जेह्ड़ी ओह्दी घर आह्ली ही, जिसलै उ'न्नै सुनेआ ते बेचारी ओह् बी मरी गेई। आखा, ओह्दा बी पाप मिगी लग्गा, जेह्ड़ा मित्तर कन्नै ध्रोह् कीता, धोखा। एह् जेह्ड़े धोखे करदे ना लोक, एह् बी प्रेत बनदे। कुसै कन्नै धोखा निं करना पैसे दी खातर। आखा दा, जिसलै उ'नें बेचारे केह् आखना, उ'नें सोचेआ, "मारी ओड़ेआ होना कुसै ने, एह् ते मित्तर ऐ।" ते आखा, "मारे दा हा मी।" ओह् जनानी बी बेचारी मरी गेई सुनियै। आखा दा, "मित्तर दा बी पाप मिगी लग्गा ते जनानी ओह्दी दा बी पाप मिगी लग्गा।" तो मी ओह् जेह्ड़े ओह्दे पैसे हे ना, ओह् मी रक्खी ले। इक दिन चोर पे ते चोरें गी पता हा कि बाह्रा आए दा, पैसे लेइयै आए दा। चोर पे ते उ'नें मिगी बड्ढी ओड़ेआ, बेमौती मारेआ। मेरा बी धन सारा चोरी करियै लेई गे। ते आखा दा, "मी इस पाप कन्नै प्रेत बनी गेआ।" धोखे करने आह्ले गी सुख लभदा ऐ, शांति लभदी ऐ? एह् आखना, "भगवान, नेईं, मेरी अपनी मेहनत दी गै में खां, हक हलाल दी में खां, क्योंकि में मता चिर थोड़े रौह्ना, में मरी जाना ऐ। ते ऐवें में पापां दियां पंडां कन्नै लेई जाङ, अग्गें जाइयै दुख भोगङ। कैह्दे लेई करना, कैह्दे लेई ऐ, कौन ऐ इत्थै कुसै दा?" अस पापां दियां पंडां ढोनियां न जां कट्ठियां करनियां न इत्थै? नेईं करना। इस पैसे दी खातर, इस शरीर दी खातर, इस परिवार दी खातर, इस रिश्तेदारें दी खातर कोई पाप निं करना, क्योंकि कोई निं थुआड़े कन्नै जाना, थुआड़े कन्नै थुआड़ा जुर्म जाना। जि'यां एह् बचारा सना दा कि इस पाप कन्नै में प्रेत बनी। ते बभ्रुवाहन राजा पुछदा कि तू इस पाप कन्नै प्रेत बनेआ ते केह् खन्ना होन्ना? आखा दा, खाना केह् ऐ? इस जंगल च भटका दा, बड़ा दुखी आं। हजारां साल होई गे मिगी प्रेत बने दे, क्योंकि इक ते में मित्तर ध्रोह् कीते दा, दूआ मित्तर दी घर आह्ली कन्नै झूठ मारे दा। ते जेह्ड़ा धन हा, ओह् बी में आपूं निं खाद्धा, ओह् मिगी बी कुसै ने मारी लेआ। जां ते खाइयै लैंदा ते इत्थै गै सुख लेई लैंदा, ओह् बी निं थ्होआ। रब्ब दिक्खा दा होंदा ना, रब्ब बंदा कड़िक्की च फसाई लैंदा बंदा। तो सनांदे कि आखा दा, फिर आखदा, "तू इस जंगल च केह् खन्ना?" ते फिर ओह् जमदूत ओह् सनांदा, प्रेत आखदा, "जिसलै मिगी भुक्ख लगदी ऐ ते मिगी उल्टी जेह्ड़ी कीती दी होंदी ऐ, ओह् जमदूत खाने गी दिंदे।" बमन, जेह्ड़ी मनुक्खें उल्टी मारी दी होंदी, जेह्ड़ी बुड्ढे थुक्के दा होंदा कफ, बलगम, ओह् मिगी खाने गी लभदी। में बहुत दुखी आं। बड़ा दुखी आं। भुल्लियै कोई बंदा पाप निं करे। इ'नें पापें दी सजा बंदे गी अग्गें लभदी ऐ। इत्थै ते बंदा परवाह निं करा दा, अग्गें बहुत बुरा हाल होंदा। डरो परमात्मा कोलों, परमात्मा गी याद करो। थोड़ी खाई लैओ, भुक्खे रेही लैओ, नेईं लभदी ते भुक्खे रेही लैओ, बर्त रक्खी लैओ, पाप निं करेओ। बहुत सजा भयंकर मिलनी। सुनेओ हून अग्गें, बड़ी सुंदर कथा ऐ। फिर ओह् बभ्रुवाहन राजा उस प्रेत गी पुछदा, "एह् ते तेरा खाना बी नेईं, ते फिर तूं रौह्ना कुत्थै ऐ? ते मिगी एह् बी गल्ल दस्स।" हून में थोह्ड़ा जेहा तुसें पढ़ियै सनाना, फिर समझाना। दिक्खो केह् आखा दा। आखा दा प्रेत केह्ड़े केह्ड़े लोक बनदे, केह्ड़े केह्ड़े बनदे? राजा पुच्छा दा ऐ, प्रेत ने कहा, "हे राजन, जिन प्राणियों का अग्नि संस्कार नहीं किया जाता, वो प्रेत बनता है।" जिदा अग्नि संस्कार नहीं हो, वो प्रेत बनता। जिदा श्राद्ध कोई नहीं करे, श्राद्ध केह्ड़ा होंदा पता? मरने दे बाद च, मरने आह्ले दिन लोक छे पिंड करदे, पुत्तर करदा छे पिंड। पैह्ला पिंड उत्थै करदे जित्थै बंदा मरदा। तुसें केह् दिक्खे दे होने, जिसलै बंदा मरदा, घरा दा होंदा नी पंडत। फिर दूआ पिंड बेह्ड़े करवांदे, दूआ, त्रीया रस्ते च करवांदे, जित्थै घड़ा बनदे, करवांदे नी? ते त्रै पिंड उत्थै करांदे जित्थै संस्कार करदे। एह् होई गे छे पिंड। आखा दा जिदे पुत्तर नेईं करे, ओह् प्रेत बनदा। सुनो हून केह्ड़ा केह्ड़ा बनदा। जिसी पुत्तर अग्नि नेईं देवे, ओह् प्रेत बनदा। जिदा श्राद्ध नेईं करे, ओह् प्रेत बनदा। जिदे सत्त पिंड नेईं होन, छे पिंड जिदे नेईं होन, ओह् प्रेत बनदा। सुन लैओ उद्धर होई, अपने बच्चे गी शिक्षा देआ करो कि सनातन धर्म दे अनुसार एह् कम्म करेओ साढ़े, ते जींदे दान करदे र'वा करो, जींदे करदे रौह्ना। दान करने आह्ला बंदा कदें बी नरक च निं जंदा। दान करने आह्ला बंदा कदें, जींदे करदे रौह्ना, जींदे कुछ ते कुछ दिंदे रौह्ना। कौन ऐ थुआढ़ा इत्थै? कौन ऐ इत्थै थुआढ़ा? अपने लेई करो, अपने लेई। जींदे करना, अंत समें अपने बच्चे गी कोल बठाइयै आखी आना, "बच्चू, मेरी सनातन धर्म दे अनुसार विधि करेओ पूरी। तुसें साढ़ी जायदाद सामनी ऐ।" तुसें दिक्खो केह्ड़ा केह्ड़ा बंदा फिर प्रेत बनदा, जेह्दे छे पिंड नेईं होन। फिर जिदा 10 गात्र नेईं होवे, 10 गात्र होंदे जिदे 10 दिन रोज चार दी इक पिंड करांदा, ओह्दे बाद च जिदे नेईं होए दे होन, ओह् बी प्रेत। एह् प्रेत सना दा कि एह्कड़े एह्कड़े लोक प्रेत बनदे न। ते तुसें सुनी लेआ प्रेत दा खाना ते प्रेत दा रौह्ना किन्ना कश्ट ऐ। ओह् आखा दा, सूई दा जिन्ना नक्का होंदा, इन्ना हारा मूंह करी ओड़े दा होंदा जमदूतें ओह्दा। सूई दे नक्के जिन्ना खाना केह् ऐ? भुक्ख ते लगदी ऐ आत्मा गी, आत्मा गी भुक्ख ते लग्गनी ऐ, आत्मा सुख ते चांह्दी ऐ। सुखी होना ते एह् दस्सो, आखा दा जिदे मरने दे बाद च 10 दिन, 10 गात्र नेईं होन, 10 पिंड नेईं होन। 10 पिंड ओह् कैह्दे लेई करवांदा चार जी? आखदे जिसलै बंदा मरदा ऐ ते नौ पिंड कन्नै ओह्दा शरीर बनदा ऐ, जिसलै जमराज दे घर जाना होऐ। अंगूठे जिन्ना शरीर बनदा ऐ, ओह् जेह्ड़े नौ पिंड होंदे, जेह्ड़े रोज कीते जंदे, जिदे ओह् 10 पिंड नेईं होन, ओह् शरीर बनदा गै नेईं। ओह् फिर हवा च भटकदी रौंह्दी आत्मा, उसी प्रेत आखदे। ओह्दा लेखा गै निं होना, उन्नै प्रेत गै रौह्ना, फिर भटकदे रौह्ना। 9 दिन ते पिंड कन्नै ओह्दा शरीर बनदा, जिसी अग्गें लेन देन जाना। ते जेह्दे होए गै नेईं, उन्नै आत्मा भटकदी रौह्ना, ओह्दा लेखा बी निं होना, उसी अग्गें जन्म कुत्थूं थ्होना? ते 10वें दिन फिर उसी भुक्ख लगदी। आखा जेह्दे 10 गातर नेईं होन, जिदी नारायण बलि नेईं होए, विश्वासघाती प्रेत बनदा। जिन्न कुसा कन्नै विश्वासघात कीते दा होवे, जि'यां एह् कथा तुस सुनी कि उन्न मित्र कन्नै विश्वासघात कीता, विश्वासघात जेह्ड़ा करदा ओह् बी प्रेत बनदा। कदें निं करना। ओह्दे लेई करना? कौन ऐ इत्थै साढ़ा? कैह्ली करना? भुक्खे रेही लैओ, नेईं रुट्टी लभदी, त्रिये दिन खाई लैओ, कदें निं पाप कट्ठे करो। ओह्दे लेई करियै जाना। कौन ऐ इत्थै थुआढ़ा? मदपी, शराब पीने आह्ला प्रेत बनदा, शराब पीयै मरने आह्ला प्रेत बनदा, सुन्ने दी चोरी करने आह्ला प्रेत बनदा, स्वर्ण चोर, जिन्न सुन्ना चोरी कीते दा होऐ, ओह् बी प्रेत बनदा। जेह्ड़े लोक अपगति मरदे न, अपगति, फाह् लग्गियै मरने आह्ले, एक्सीडेंट कन्नै मरने आह्ले, सप्प लड़ियै मरने आह्ले, डुब्बियै मरने आह्ले, कुसा ने मारी ओड़ेआ, एह् सब प्रेत बनदे। जो ईर्ष्या करने वाला, जेह्ड़ा सदा कुसा दा दुख करदा रौंह्दा, सदा दुख करदा, ओह् बी प्रेत बनदा। जेह्ड़ा मता दुखी होऐ, जिदा सुभाऽ गै दुख करने आह्ला बनी गेदा होऐ, आखा दा ओह् बी प्रेत बनदा। एह् कौन लोक न सारे? जेह्ड़े सत्संगी नेईं हैन, एह् ओह् लोक न। तां में आखना कि 3 तरीक आह्ला जेह्ड़ा सत्संग होंदा, ओह् सुनने आह्ला होंदा। 3 तरीक सत्संग अपने बच्चें गी लेआना करो, ओह् सुनन, इ'नें तुसेंगी सामना। आओ, चलो, क्लास लग्गनी उत्थै, पढ़ो, इक दिन उत्थै म्हीने च क्लास लै करो। उ'नेंगी सनाओ, घर जाइयै उ'नेंगी सनाओ कि एह्कड़ी एह्कड़ी कथा सनाई अज्ज, कुरान च ऐ, एह् कोई झूठ निं ऐ, में उप्परा सना दा। फिर केह् आखा दा ओह्? आखा दा प्रेत, आखा दा राजा, एह् सारे तरीके न जेह्ड़े में तुसेंगी सनाए न प्रेत बनने आह्ले। फिर राजा पुछदा, राजा ने कहा, हे प्रेत, मेरे कुल का कोई प्रेत हुआ है, ये मनुष्य कैसे जान सकता है? प्राणी इस प्रेत तत्व से कैसे मुक्त हो सकता है, ये सब मुझे बताओ। राजा आखा दा कि हे प्रेत, मिगी हून कोई नशानियां दस्सो कि मेरे वंश विच भी कोई मरियै प्रेत बने दा, मिगी कि'यां पता लग्गग? एह् गल्लां तुसेंगी बी समझ आई जानियां। राजा पुच्छा दा ऐ कि हे प्रेत, मिगी कि'यां पता लग्गग कि मेरे वंश विच बी कोई प्रेत बने दा? केह् नशानियां होंदियां कि साढ़े कुला विच बी कोई मरियै प्रेत बने दा होऐ? शैल गल्लां सुनी लैओ, ध्रोइयै सुनेओ, बड़ियां शैल गल्लां। राजे ने प्रश्न कीता, राजे दा नाम बभ्रुवाहन राजा, कि मनुष्य कैसे जान सकता है कि प्राणी इस प्रेत तत्व से कैसे मुक्त हो सकता है, ये सब तुम मुझे बताओ। आखा दा फिर जे होवे कोई कुला ते तुस मुक्ति कि'यां देनी? ते नुकसान केह् करदा प्रेत? प्रेत दे घरा विच नुकसान केह् होंदे? सुनेओ, प्रेत ने कहा, हे राजन, शरीर और पीड़ा के कारण जो प्रेत योनि का अनुमान लगाना चाहिए। आखा दा, में हून तुस नशानियां दस्सन लगा। प्रेत आखा दा, राजा, में तुस नशानियां दस्सन लगा, कुछ लक्षण दस्सन लगा। एह्कड़े एह्कड़े लक्षण घरा विच होन ते समझी लैना साढ़े कुला बिच बी कोई प्रेत भड़का। हून सुनेओ केह्ड़ी केह्ड़ी ऐ प्रेत दशा। इस पृथ्वी पर प्रेत द्वारा उत्पन्न की गई जो पीड़ा है, पैह्ला लक्षण केह् ऐ? प्रेत आखा दा, उनका मैं वर्णन करता हूँ, आप ध्यान देकर सुनो राजन। जब स्त्रियों का ऋतु काल निष्फल हो जाता है, वंश वृद्धि रुक जाती है, एह् समझी लैना कि साढ़े घरा च प्रेत दे लक्षण। जिनें घरें बिच वंश अग्गें नेईं चलदा, जिनें घरें च वंश वृद्धि रुकदी ऐ, बड़े डाक्टरें गी दस्सा दे आं, बड़ी जगह जा दे आं, बथेरियां दवाइयां खा दे आं, आखा दे प्रेत दे लक्षण होंदे घरा च, उ'नें घरें च प्रेत दे लक्षण होंदे। ओह् निं अग्गें संतान लग्गन दिंदे, ओह् निं अग्गें वंश चलन दिंदे। पैह्ली नशानी ऐ, एह् घरा बिच होवे ते समझी लैना वंश संतान नेईं होआ दी, इसी प्रेत दे लक्षण होंदे। आखा दा एह् पैह्ली गल्ल अस एह् करने आं उस घरा च। दूआ, अल्प आयु में ही किसी परिजन की मृत्यु हो जाती है। जिस घरा विच प्रेत दे लक्षण होन, उस घरा च थोड़ी थोड़ी आयु च मौतां होन लगी पौंदियां, नौजवानां मौतां होन लगी पौंदियां, अटैकें कन्नै, एक्सीडेंट कन्नै नौजवान मौतां होन। आखा दा जिस घरा च मता पितर दोश होई जाए, प्रेत दे लक्षण होई जान, उस घरा च एह् बी कम्म होन लगी पौंदे, नौजवानां मौतां होन लगी, बमारियें कन्नै। इ'यां मतलब इक ते बंदा मौती मरे, केईं होंदे ना बेमौती मरदे, आखा दा ओह् प्रेत दे लक्षण होंदे उस घरा च। प्रेत सना दा राजे गी। बड़े लोक दिक्खे बी जेह्ड़े आखदे, "महाराज, दो त्रै मौतां होई गेइयां घरा च, ऑन स्पाट, नौजवानां।" इसी प्रेत लक्षण। त्रीया, अकस्मात जब जीविका छिन जाती है, आखा दा यकदम कारोबार ठप होई जांदा। कोई कारोबार ऐ थुआढ़ा, चलदा चलदा बंद होई जांदा। इसी प्रेत दोश आ। प्रेत राजे गी सना दा, एह्कड़ा एह्कड़ा कम्म अस उस घरा च करने आं, जिनें घरें च प्रेत बने दे न, जिंदियां करनियां निं ठीक लोक करदे, फिर ओह् प्रेत बनदे, प्रेत बनियै फिर नुकसान करदे परिवार दा। आखा दा कारोबार यकदम बंद होई जाना। आखदे निं लोक, "यार, कारोबार चलदा चलदा बंद होई गेआ, ठप होई गेआ, दुकान बंद होई गेई चलदी चलदी, कारोबार ठप होई गेआ, बपार ठप होई गेआ, यकदम।" आखा दा एह् अस करा दे होन्ने उस परिवार च। एह् प्रेत दे लक्षण होंदे। चौथा सुनो, लोगों के बीच अपनी प्रतिष्ठा भ्रष्ट हो जाती है। लोकें बिच यकदम कोई कलंक लगी जाना, यकदम कोई कलंक लगी जाना परिवार में। मान प्रतिष्ठा खत्म होई जानी। अपने खानदान च, अपने कुल च इज्जत नहीं रौह्नी। आखा दे साढ़े लक्षण न। खरी भली बंदे दी इज्जत होंदे होंदे इज्जत खत्म होई जानी। बड़ा होआ दा इस गल्ल बिच, होआ दा नी? आखा दे साढ़े लक्षण न। मान प्रतिष्ठा खत्म। जेह्ड़ी संसार च साढ़ा कोई मान सम्मान करदा हा, जिसलै कलंक लग्गा ते ओह् खत्म। आखा दा, अस कलंक लाने आं उस परिवार। चलो, पानी डुल्लना अच्छी गल्ल ऐ। फिर श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। तुस हून सुना दे हे 2 मिनट पैह्ले कि जेह्ड़ा भगवान दा नाम जपदा ऐ इक बारी, 66,000 तीर्थ करने दा जेह्ड़ा फल मिलदा ऐ, 66,000 तीर्थें पर न्हौने दा जेह्ड़ा फल मिलदा ऐ, इक बारी भगवान दा सिमरन करने कन्नै। कोई महिमा थोड़ी थोड़ी ऐ राम नाम। ऐसे कर्म करो कि थुआड़ी अर्थी दे पिच्छे भी लोग कीर्तन करदे जान, रोंदे भी जान। थुआड़े मरने दे समें भी लोग कीर्तन करा दे होन। इसी आखदे पुण्य दा फल। एह् पुण्य दा फल। अच्छा, पंजमा लक्षण केह् ऐ? पैह्ला लक्षण, वंश वृद्धि रुकी जानी घरा च, वंश निं चलना, औलाद निं होनी। दूसरा लक्षण ऐ, यकदम कारोबार ठप्प होई जाना, बपार ठप्प होई जाना, दुकान ठप्प होई जानी। तीसरा, कोई कलंक लगी जाना, मान प्रतिष्ठा खत्म होई जानी। चौथा, घरा विच अग्ग लग्गनी अचानक, कपड़े सड़ी जाने, फोटो सड़ी जाने, अचानक घरा च अग्ग लग्गी जानी। आखा दा प्रेत दी पीड़ा होंदी। प्रेत कुसै दा सक्का थोड़े होंदा, जेह्ड़ा होआ ते प्रेत, क्योंकि ओह्दी करनी निं कुसै ने कीती दी होंदी, ओह्दी पुत्तरें करनी निं कीती दी होंदी, फिर ओह् बदला लै दा होंदा, क्योंकि ओह् आखदा मेरी जायदाद सांभी दी ऐ, फिर ओह् बदला लैंदा। आपूं प्रेत होंदा, फिर ओह् टब्बरा गी धूं दिंदा। ओह्दी करनी होई जाग, उसी अग्गें जन्म लब्भी जाना। ओह्दे कन्नै फिर कोई घरा गी नुकसान नहीं होना। करनी स्हेई करो, अपने बच्चें गी एह् शिक्षा देओ। ओह् दस्सेआ उ'नें साहब ने, एह्कड़ी एह्कड़ी करनी नेईं करो ते बंदा प्रेत बनदे र'वो। फिर केह् आखन लगे, दिक्खो, अचानक घरा च अग्ग लग्गी जानी, कोई चीज जली जानी, एकाएक घर जलकर नष्ट हो जाता है, तो उसे प्रेत पीड़ा जाननी चाहिए। जब अपने घर में नित्य कलह हो, आखा दा जिस घरा च रोज कलह होवे, लड़ाई होवे, उत्थे भी साढ़ा नुक्स होंदा ऐ। तो भूत आखा दा ऐ, राजा, जिस घरा च सवेरे गै कलह शुरू होई, सवेरे गै लड़ाई शुरू होई, जनानी बंदे च, प्यो पुत्तरा च, सस्स नूंह च, आखा दा साढ़े नुक्स होंदे। कलह शुरू होई जाए, कलेश, ते कलेश केह् करदा? कोई टब्बर मारदा, कोई जी मारदा। जित्थै कलह होए, उत्थै परिवार दा नुकसान होंदा कि नेईं होंदा? गुस्से च नुकसान गै होना फिर। केह् आखा दा? दिक्खो किन्नियां सुंदर गल्लां न, और कुरान दियां गल्लां न, और 100% सत्य। ऐसा सत्संग जेह्ड़ा, एह् तुसें 3 तरीक गै लब्भना, क्योंकि 3 तरीक कुरान उप्पर सत्संग होना। बिल्कुल शुद्ध, कोई मलावट नहीं। इ'नें गल्लें गी सुनने कन्नै बंदे गी अमल होवे, बंदा सावधान होई जंदा, बंदा फिर अपना स्हेई रस्ता चुनी लैंदा। स्हेई रस्ते चुनने लेई मनुक्ख जन्म। केह् आखा दा? नित्य कलह हो, जिस घरा च रोज कलह पेई दी र'वै, ओह् साढ़े लक्षण होंदे न। मिथ्यापवाद हो, जिस घरा च सारा परिवार गै झूठा झूठा हो, मिथ्या होंदा झूठ, सारे गै झूठ बोलने आह्ले, इक दूए पर जिसे विश्वास नेईं होवे, बंदे गी जनानी पर विश्वास नेईं, जनानी गी बंदे पर विश्वास नेईं, प्यो गी पुत्तरा पर विश्वास नेईं, पुत्तरा गी प्यो पर विश्वास नेईं, सस्स गी नूंहा पर विश्वास नेईं, नूंहा गी सस्सा पर विश्वास नेईं। आखा दा ओह् बी साढ़े लक्षण, ओह् बी घर नष्ट होई गे, बर्बाद होई गे। जित्थै साढ़ा एह् ऐ, उत्थै घर बर्बाद होंदा। सारे गै मिथ्या बोलने आह्ले, सब झूठ। जित्थै इक दूए पर विश्वास गै कोई निं, उत्थै केह् कराना? नरक निं ऐ घर? राजक्षमा आदि रोग उत्पन्न हो जाए तो उसे प्रेतोक्त पीड़ा समझनी चाहिए। आखा दा, जिस घरा विच बमारी परमानेंट डेरा लाई लैंदी ऐ, इक ते इक जी खट्टा कन्नै जुड़े दा रौंह्दा ऐ, परमानेंट बमारी ने उस घरा च डेरा लाई लेदा होंदा ऐ, बड्डी बमारी, आखा दा, ओह् बी साढ़े नुक्स होंदे। अज्ज प्यो दी पत्थरी दा ऑपरेशन होआ दा, कल घर आह्ली दी पत्थरी दा ऑपरेशन होआ दा, परसों पुत्तरा दी पत्थरी, निक्के निक्के बच्चें गी एह् होन लगी पवे। आखा दा, उस घरा च बमारी डेरा च। हां, अगला दस्सा दा ओह्, जब अपने प्राचीन अनिंदित व्यापार मार्ग में प्रयत्न करने पर भी मनुष्य को सफलता नहीं मिलती है, उसमें लाभ नहीं होता है, अपितु हानि ही उठानी पड़ती है, तो उस पीड़ा को भी प्रेत जन्य ही पीड़ा माननी चाहिए। आखा दा, केईं लोक बड़ी मेहनत करा दे न, बड़ी मेहनत करा दे न, लेकिन फायदा नहीं होआ दा, नुकसान उप्पर नुकसान। जेह्ड़ा कम्म करङन, घाटा गै पौना, जेह्ड़ा कम्म करङन, नुकसान गै होना। आखा दा, ओह् साढ़ी बजह कन्नै उस घरा च प्रेत दा दोश होंदा। बड़े थाह्रें कम्म करना, उस कम्मा च बरकत नेईं होंदी। जब अच्छी वर्षा होने पर भी कृषि विनष्ट हो जाती है, आखा दा, फसल दा नुकसान होई जाना। सब कुछ अच्छा, बीज भी अच्छा पाए दा, जमीन भी अच्छी, बरखा भी अच्छी, फिर फसल नहीं होनी। आखा, फसल बूह्टे दा नुकसान। व्यापार में प्राणी की जीविका भी चली जाती है। आखा दा, केई बारी ते इन्ना व्यापार ठप्प होई जंदा ते रुट्टी दे बी पाले पेई जंदे। साढ़े कोल केई लोक आंदे, "महाराज, यकदम कम्म ठप्प होई गेआ, रुट्टी निं खाने गी मिली, कर्जा चढ़ी जाना।" आखा दा, एह् बी साढ़ा गै नुकसान। एह् होंदे कुसलै न जिसलै अस पूजा नेईं करदे। एह् होंदे कुसलै न? जिसलै अस भगवान दे सत्संग कोलों, पूजा कोलों, दान कोलों, तीर्थ कोलों परे होने आं ते एह् चीजां हावी होई जंदियां। जे अस दान करदे रौह्गे, तीर्थ करदे रौह्गे, पूजा करदे रौह्गे, सत्संग जंदे रौह्गे, एह् चीजां फिर बंदे गी कश्ट निं दिंदियां, कश्ट निं दिंदियां। इ'नें चीजें कोलों परे हो ते इ'नें चीजें दब्बी लैना होंदा बंदा। अपनी स्त्री अनुकूल नहीं रह जाती। आखा जनानी भी बंदे दे आखे नहीं लगदी, जनानी भी उस मनुक्ख दे आखे नहीं लगदी। ये प्रेत जन पीड़ा दा नुक्स ऐ। पुत्तर प्यो दे आखे नहीं लगदा, जनानी बंदे दे आखे नहीं लग्गा दे, भ्रा भ्रा दे आखे नहीं लग्गा दा। आखा दा, एह् साढ़ियां पीड़ां न, अस पीड़ां लाई दियां न। हे राजन, इसी प्रकार की अन्य पीड़ाओं से आप प्रेत तत्व का ज्ञान प्राप्त कर सकते हैं। आखा दा, हे राजा, जिसलै एकड़े एकड़े नुक्स घरा च होन लगी पौन, एकड़े एकड़े लक्षण घरा च होन लगी पौन, ते फिर सावधान होई जाना, फिर पूजा अपनी बधानी, बद्ध पूजा कर लगी पौना, तां जाइयै इ'नें चीजें कोला छुटकारा होग। एकड़े एकड़े लक्षण घरा च लब्भन लगी पौन ते समझी लैना कि हून प्रेत इत्थै डेरा लाने आह्ले न, घर गी तबाह करने आह्ले न। उसलै केह् करना? उसलै अपनी पूजा गी बधाना, अपनी पवित्रता गी बधाना, दान करना, तीर्थ करना, पूजा पाठ करनी, जेह्ड़ियां एह् चीजां साढ़ा गेट नहीं लगना। ते जे ढिल्ले होई गे ते इ'नें फिर उत्थै कब्जा करी लैना। जेह्ड़े जींदे न, उ'नेंगी बी प्रेत बनाई ओड़ना, जींदे बी प्रेत बनाई ओड़ना। फिर आखा दा, इ'नें प्रेतें कोलू बचने लेई, इस प्रेत दोश कोलू बचने लेई केह् उपाय करना चाहिदा? प्रेत आखा दा, राजा, श्रेष्ठ ब्राह्मणों को निमंत्रण करके विधिवत अग्नि स्थापन तथा वेद मंत्रों के द्वारा यथा विधान होम करें। आखा दा, फिर जिसलै इ'नें चीजें कोलू बचने लेई कोई विद्वान ब्राह्मण घर बुलाने, अच्छे ब्राह्मण जेह्ड़े थुआड़े घरै च हवन करन, थुआड़े घरै च कोई पाठ करन, थुआड़े घरै च कोई पूजा करन, रुद्राभिषेक करन, आखा दा, फिर एह् तित्तर होई जंदे उस घरा च। उस घरा च बड़ी बी निं सकदे फिर। ते जिसलै एह्कड़े लक्षण होन ते समझी लैना कि प्रेत आना शुरू होई गे। कलह कलेश, दिक्खो किन्नियां शैल गल्लां दस्सियां न। एह् असें लोकें उप्पर लागू, अस सत्संग सुनगे ते अस एह्दे कोलू बची रौह्गे। सत्संगी बंदे गी कुछ नहीं होंदा। एह् चीजां तंग गै उसी करदियां न, बंदे दी बुद्धि गै इन्नी भ्रिश्ट करी ओड़दियां न कि उस बंदे गी अच्छे पासै जान गै नहीं दिंदियां, ना उसी इ'नें मंदर जान देना, ना उसी इ'नें सत्संग जान देना, ना ओह्दे कोल कोई तीर्थ करन देना। ओह्दी बुद्धि गै ऐसी भ्रिश्ट करी ओड़दी। पर आखा दा श्रेष्ठ ब्राह्मण, श्रेष्ठ ब्राह्मण केह्ड़े होंदे? जेह्ड़े वेद मंत्र गी जानने आह्ले, ऐसे ब्राह्मणें गी घर बुलाइयै होम करना। देखो क्या आखा दा, इ'नें प्रेत पीड़ाएं को, अगर एह् प्रेत पीड़ां सानू लग्गी गेदियां न, आखा दा, केह्ड़ी केह्ड़ा नुक्सा ते प्रेत पीड़ां लग्गी दियां, सुनो। पैह्ला कि वंश नहीं अग्गें चला दा। ओह् प्रेत आखा दा, राजा, पैह्ला नुक्सा अस करने आं कि वंश गी ठप्प करी ओड़ने आं। उस घरा च अग्गें वंश नहीं लग्गन दिंदे। जिन्ना मर्जी डाक्टरें दियां दवाइयां कोई खाए, जित्थै मर्जी जाए, पैसा भी सारा लुआंदे जन्ने आं अस, कमाई भी पूरी लुआई ओड़ने। आखा दा, ओह् साढ़ा नुक्स होंदा। अस केह् करने आं कि गर्भ बिच बच्चे गी ठैहरन गै नहीं दिंदे अस। रातीं सुत्ते दे गर्भ डगाई ओड़ने। प्रेत ते होई, आत्मा ते होई। पैह्ला नुकसान अस एह् करने। दूआ, उस घरा बिच फिर नौजवानां मौतां शुरू होई, जित्थै मता प्रेत दोश हो, अकस्मात मौतां होन लगी पौन, यकदम। त्रीया, बपार बी ठप्प करी ओड़ना। चौथा, घरा च बार बार अग्ग लगदी, कुतै फोटो सड़ा दे, कुतै कपड़े सड़ा दे। एह् अस उ'नेंगी चमत्कार दिन्ने। कोई कलंक लग्गी जाना, घरा बिच नित्त कला पेदी रौह्नी, रोज कला कलेश, सवेरे गै लड़ाई शुरू होई जानी जनानी बंदे च, प्यो पुत्तरा च, आखा दे साढ़ा नुक्स। फसल बूह्टे दा नुकसान, माल बस्से दा नुकसान, कोई फायदा नहीं देना। आखा दा एह् लक्षण जिसलै घरा च होन लगी पौन ते फिर केह् करना? श्रेष्ठ ब्राह्मण को निमंत्रण करके, निमंत्रण होंदा श्रेष्ठ ब्राह्मण गी बुलाना, विधिवत अग्नि स्थापन तथा वेद मंत्रों के द्वारा यथा विधान होम करना, हवन करना। जित्थै हवन दी स्वाहा होवे, उत्थै एह् चीजां गंदियां उस घरा दा दरवाजा नहीं लंघदियां। तुसें कथा बी इक बारी में सनाई ही तुसेंगी कि दलिद्दरता, कुलक्ष्मी जिसलै कुसै ऋषि कन्नै होई, कोई नहीं ही उसी ब्याह दा, कौन गरीबी कन्नै ब्याह करे? लक्ष्मी कन्नै ते भगवान ने ब्याह कर लिया, ते लक्ष्मी दी बड्डी भैन गरीबी, दलिद्दरता, ओह्दे कन्नै कोई ब्याह नहीं करे। ओह् कौन चांह्दा कि गरीबी आवे साढ़े घर? कोई नहीं चांह्दा। ते लक्ष्मी ने आखेआ, "प्रभु, जे तुसें मेरे कन्नै ब्याह कीता ते मेरी बड्डी भैन कुआरी ऐ, इसी पैह्ले ब्याहो।" ते भगवान ने ओह् गरीबी दा ब्याह, कुलक्ष्मी दा ब्याह इक साधु कन्नै करी ओड़ेआ। ते ओह् साधु जिसलै गरीबी गी लेइयै घर जा दा हा, अपनी घर आह्ली गी लेइयै, दलिद्दरता गी, ते अग्गें ओह्दे आश्रम बिच ओह्दे चेले स्वाहा, स्वाहा करा दे न। ओह् जेह्ड़ी गरीबी, ओह् गेट नहीं लग्गी, गेटा दे बाहर बेही गेई। ओह् साधु आखा दा, अंदर आ, आखन लगी, "इस घर ते में बड़ी गै नहीं सकदी।" जिनें घरें च हवन होन, जिनें घरें च तर्पण होन, जिनें घरें च श्राद्ध होन, जिनें घरें च पूजा होए, आखा दा, उनें घरें ते में गेट बी नहीं लग्गी सकदी। तेरे घरा बिच ते स्वाहा स्वाहा होआ। ते उन्नै आखेआ, "फिर तू कुत्थै रौह्नी ऐ?" उन्नै आखेआ, "में उ'नें घरें च रौह्नी जित्थै रोज कला होए, कलेश होए, जिनें घरें च लड़ाई मुक्के गै नेईं, उत्थै मेरा दाल ऐ। जिनें घरें बिच झूठ झूठ होए, जिनें घरें बिच गंदियां चीजां होन, उत्थै मेरा बास होए।" तो एह् गल्लां बड़ियां सुंदर आखा दा, इ'नें चीजें कोलू बचने लेई, इ'नें अवगुणें कोलू बचने लेई, इ'नें गंदियें चीजें कोलू बचने लेई घरा बिच होम करना। श्रेष्ठ ब्राह्मण गी बुलाइयै, अग्नि स्थापन करियै, वेद मंत्रें कन्नै होम करें। ते चलो, नेईं गै तुस ब्राह्मण घर बुलाई सकदे, ते कुसा ब्राह्मण गी कुतै घ्यो आह्ला गै डब्बा देई ओड़ा करो कि साढ़े नांऽ दियां आहुतियां देई ओड़ेओ महाराज। कदें बी नेईं घरा च गलत कम्म होंदे, ओह् बी नेईं करोना। कुसा ब्राह्मण गी हवन जौ गै कोई किलो लेइयै देई ओड़े, कोई तिल गै देई ओड़े किलो, कि साढ़े पितर खुश होन। तिलें कन्नै पितर खुश होंदे, जौएं कन्नै देवते खुश होंदे, ऋषि खुश होंदे। कुतै किलो जौ गै कुतै ब्राह्मण गी देई ओड़े, भई महाराज साढ़ियां बी आहुतियां चार देई ओड़ेओ। कुतै तिल गै अद्धा किलो देई ओड़े, महाराज साढ़े बी पितर कुतै खुश होई जान। कुतै घ्यो देई ओड़ेआ, घ्यो देने कन्नै रोग दूर होंदे, घ्यो दियां औषधियें कन्नै। रोगें दा नाश होंदा घ्यो दी औषधि कन्नै। कोई अच्छा ब्राह्मण थुआड़े लाग्गे ऐ, कोई विद्वान ब्राह्मण ऐ, जेह्ड़ा रोज हवन करने आह्ला, उस ब्राह्मण गी समग्री लेइयै देई आओ। कुतै म्हीने च इक बारी, "महाराज, साढ़े नांऽ दियां बी औषधियां देई ओड़ेओ", कक्ख बी निं होंदा। आखी हां, प्रेत घरा च बड़ी बी जा, घरा च उसलै बड़ना ऐ जिसलै तुस आलसी ते दलिद्री होई जाओ। श्री राम जय राम जय जय राम। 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 बोलो। श्री राम जय राम, बोलो। जय जय राम। श्री राम जय राम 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 जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। 3 तरीक म्हीने च इक बारी अपने बच्चे लेआ, ओह् सुनङन इक थुआड़ी सेवा करङन। थुआड़े बच्चे सुनङन ते थुआड़ी सेवा करङन। इक दिन उ'नेंगी छुट्टी मरोआओ। बड़ियां सुंदर कथां, उ'नें सेवा करनी थुआड़ी। तुस, थुआड़ी ते होई गेदा कम्म, तुसें केह् करना? ओह् आपूं तुसेंगी सामने। महाराज जी, सुनो हून अग्गें गल्लां, बड़ियां शैल गल्लां। 3 तरीक नूं छुट्टी मारा करो, सच बी तुसें आखा दा। 3 तरीक प्योर चीज मिलनी तुसें, शुद्ध। हून मिगी इक गल्ल दस्सो, ठंडी कोई बर्फी मिलदी ऐ, उत्थै बनदी ऐ ते बिकी जंदी, ते बाकी दुकानें उप्पर सड़ी जंदी ऐ, कोई लैंदा नेईं। कैह्ली? होई सकदा उत्थै कोई प्योर चीज होऐ। में उस बुड्ढे गी पुच्छेआ, जेह्ड़ा ठंडी कोई बर्फी बनांदा, "महाराज, लैन लग्गी दी, बनांदा गै ते पैह्लें गै अग्गें गाह्की खड़ोते दे।" में उस बंदे गी पुच्छेआ, महां, "यार, तेरी बर्फी मैंट निं लगदा बिकदे, ते ओह् बी दकानां न जित्थै बर्फी खराब होई जंदी ते सुट्टने पौंदी। तूं केह् पाना बर्फी दे बिच, जेह्ड़ा लोक तेरी बर्फी खंदे, स्पैशल गड्डियां रोकियै?" आखा दा, "एह् कुंडी दस्सी ओड़ी ते फिर ते कम्म खराब होई गेआ।" आखा दे, "कुंडी साढ़े पीढ़ी बाई पीढ़ी चलदी आई। प्यो सानू दस्सी ते असें अग्गें बच्चें गी दस्सी।" में आखेआ, "चल, मिगी माड़ी जी दस्सी ओड़, में केह्ड़ी बना दा, में केह्ड़ा थुआड़े अग्गें बौह्ना।" उस बर्फी च स्वाद बड़ा। तो इ'यां दी जेह्ड़ी शुद्ध चीज होवे, प्योर चीज होवे, ओह् तुसें 3 तरीक मिला करनी। क्योंकि पुराने उप्परा कथा जेह्ड़ी ओह् शुद्ध प्योर। मी एह् निं कि तुसें गी, मिगी बड़ा मजा औंदा ऐ। इ'यां जेह्ड़ा बाहर सत्संग करना, ओह् ते मी इ'यां करना ना। ओह्दे बिच होई सकदा कोई 10 गल्लें च इक गल्ल फौड़ बी बज्जी जाए, पर इत्थै फौड़ थोड़ी बज्जनी। इत्थै ते जो लिखे दा ओह् दस्सना में। इत्थै मिगी बड़ा फायदा होंदा। 3 तरीक मिगी बड़ा फायदा, बड़ियां शैल गल्लां एह्दे च लब्भी जंदियां, बड़ी बड़ियां अच्छियां गल्लां लब्भी जंदियां मेरे फायदे लेई। इन्नियां इन्नियां शैल गल्लां थुआड़े ब्हाने मिगी लब्भी जा दियां। इ'यां थुआड़े बच्चे बी औङन, उ'नेंगी बी लब्भग, ओह् बी सोचङन, "वाह।" ते जे औङन निं, उ'नेंगी केह् पता बचैरें। 3 तरीक दी छुट्टी मारनी, 3 तरीक 1000 कम्म छोड़ना। एह् ते लिखे दा शास्त्र च, 100 कम्म छोड़ियै ते न्हाई लैना, ते 1000 कम्म छोड़ियै खाई लैना, ते 1,00,000 कम्म छोड़ियै ते भगवान दा नाम लेई लैना। एह् शास्त्र ऐ। भगवान दा नाम गै थुआड़ा, होर कक्ख निं थुआड़ा, कक्ख निं थुआड़ा। में रोज कुसै गी लकड़ी देइयै औना होन्ना, सच्च आखना। पर जिसलै में लकड़ी दिन्ना, मिगी बड़ी सोच औंदी उस शमशान घाट च। में आखना, "बंदेआ, कुत्थै सुत्ते दा तूं बड़ा? कुत्थै सुत्ते दा तूं? एह् दिक्ख, तुगी फूकियै घरा आह्ले जा दे अपने घर। हून तुगी अग्गें फाह् पौना कल्ले, तुगी कल्ले गी फाह् पौना।" फिर मन करदा, नेईं, कुसै लेई निं पाप करे, इस शरीर लेई बी पाप करे। ते खाई लै, राम जपे। अपनी हक हलाल दी कमाई च दान करेआं, आपूं खायां ते कुसै गी खलायां, तेरा अग्गें रस्ता साफ होई जा। कोह्दे लेई जोड़ियै रक्खी जागा, कोह्दे लेई अंदर रक्खी जागा, कुसै ने तेरा कक्ख निं करना। ओकड़ा जमाना आवा दा ऐ हत्थें दा। दिक्खो केह् आखा दा, अगली गल्ल सुनो, सुनने आह्ली गल्ल ऐ। अग्गें केह् आखा दा? आखा दा, बहुत से ब्राह्मणों को बुलाकर इस, एह् प्रेत सना दा राजे गी कि एह्कड़ा एह्कड़ा कम्म होंदे अस ओह्दा बूहा निं लंघदे। फिर ओह् घर इन्ना सोह्ना चलदा, उस घरा च सफाई बी होंदी, बरकत बी होंदी, उत्थै प्रेम भावना बी होंदी, बच्चे आज्ञाकारी बी होंदे। ते प्रेत सना ते केह्ड़ा केह्ड़ा कम्म जेह्ड़े लोक करन ते अस उ'नेंगी कक्ख निं आखदे। पैह्ला गल्ल कि कुसै ब्राह्मण गी बुलाइयै कदें कदें घर हवन करवाई लैना, ते नेईं घर होवे ते कुसै ब्राह्मण हवन करने आह्ले गी समान लेइयै देई ओड़ना। एह् पंडित जी, साढ़े नांऽ दियां बी कोई औखदियां दवाइयां न। फिर दूआ दिक्खो, कल पंजाब दे बिच्चों मिगी फोन आवा दा हा मकेरिये दा, "महाराज जी, असें घ्यो जोड़े दा थुआड़े लेई, तुसें कथा सनाई ही ते नेईं घर हवन होवे ते कुसै ब्राह्मण गी घ्यो देई ओड़ना, तिल देई ओड़ने, जौ देई ओड़ने, साढ़े नांऽ दा हवन करी ओड़ेओ।" ते कल मिगी आखा दे, "महाराज, असें दो डब्बे घ्यो जोड़े दा।" में आखेआ, "गवा दा?" अहें, "गवा दा।" आखन लगे, "तुसें कथा सनाई।" में आखेआ, "शुक्र ऐ कुतै इक माता गी ते असर होआ।" हैं? ओह् बेचारी अग्गुआं घ्यो जोड़न लगी पेई। थुआड़े लेई रक्खे दा में, क्योंकि तुस अपना रोज करदे। ते में ते भाई कथा सनानी, मिगी ते जेह्ड़ियां स्हेई गल्लां न, ओह् सनानियां। इस मुड़े दे पिंड सतवाह् होआ हा पंजाब च, हाजीपुर तलवाड़ा, जेह्ड़ा वीडियो लाए दा जिन्न कालू। ते घट्ट कोलू घट्ट बी 20 किलो घ्यो लोकें मिगी दित्ता होग, जिसलै बी कथा सनाई। असर, लोक आखदे कथा दा असर निं होंदा, होंदा की निं होंदा? महाराज जी, सारियां गै मातां अपने अपने घरै दा डब्बा लेइयै आई दियां। घ्यो ते सारे गै, कु'न खा दा अजकल? सारे दे बीपी हाई, कु'न खा दा? ओह् माता, में आखेआ, गवा दा घ्यो होना चाहिदा, मेहीं दा घ्यो। मेहीं दा ते लगदा गै निं। मेहीं दा घ्यो दी ते औरती गै निं लगदी, गवा प्योर। ते ते बुड्ढियां लगियां, कोई 20 किलो घ्यो में इं'दे पिंडा लेआंदा। ते खत्म होई गेई। 80 किलो घ्यो इत्थै साला दा लगदा क्वांटल। 1 किलो जेह्ड़ा 600 रपेऽ दा होंदा, 600 गुरुवार। क्वांटल घ्यो जित्थै हवना च लग्गा दा ऐ, उत्थै चेले दा कल्याण निं? साढ़ा घ्यो क्वांटल दे स्हाबा लगदा ते किन्ने पैसे, लक्खें रपेऽ दा ते घ्यो लग्गा दा इत्थै साला दा। तिल किन्ने लग्गा दे, जौ किन्ने लग्गा दे, शक्कर किन्नी लग्गा दी? कैह्दे लेई? जेह्ड़ा जेह्ड़ा बंदा इस गेटा दे अंदर आई जाग, ओह्दा कल्याण होग। गुरु ने कि'यां कल्याण करना? गुरु ने कि'यां कल्याण करना? गुरु ने कि'यां कल्याण करना? हून में जिसलै गेआ जी जन्ना, पंज बारी गेआ जी होई आया, में अपने सारे चेलें दे पिंड दिन्ना। में आखेआ, होई सकदा इं'दे पुत्तर नेईं देने हे, पर मिगी जेह्ड़ा जेह्ड़ा चेता औंदा जंदा ना, सच्च निं आखां, जेह्ड़ा जेह्ड़ा चेला मरदा जंदा मेरी नाल, हून भाई चेले दा ते उस दा गै मिगी पता होना जेह्ड़ा मेरे सामने नजरें च होग, ते जेह्ड़ा नाम लेइयै सप्पियै गेदा ते ओह्दा पिंड कुत्थूं देन? तां ते लोक आखदे गुरु कन्नै बाकफी होनी चाहिदी। बड़ी शैल गल्ल मुख्तियार ने आखी। आखदा गुरु होग बम्बे ते चेले दा उसी पता गै नेईं, ते उत्थै गुरु चेला कि'यां करग? अस करने आह्ले आं, जिसलै मन करे गुरु दे कोल चली जन्ने। गुरु कन्नै गल्ल कर लैन्ने आं। ते गल्ल बी स्हेई। में जिसलै गेआ जी जन्ना, में जेह्ड़ा जेह्ड़ा चेला मेरे ध्यान च औंदा जंदा, मिगी पता कि घ्रिस्ती लोक न बेचारे नेईं पुज्जी सकदे, ते संतें ते रौह्ना बी तीर्थें पर। फिर में जिस जिस तीर्थ उप्पर जन्ना, जिसलै पिंड दिन्ना, जेह्ड़ा जेह्ड़ा चेला मिगी चेता औंदा जंदा, ओह्दे नांऽ दा पिंड दिन्ना जी। परमात्मा एह् उसी पुज्जे। पर चेला ते चेता उ'ऐ आना जेह्दा गुरु गी पता हो। ते जेह्ड़ा उ'ऐ चलाक नाम लेइयै कदें गुरु गी मूंह गै निं दस्सेआ, ते ओह्दा केह् गारंटी ऐ भाई? ओह्दी कोई गारंटी निं। तां लोक आखदे ना, कोई जा दा हा गंगा न्हौन, ते आखन लगे, "मेरे लेई संख लेई आनेआं हरिद्वार।" ते दूई बोली आखन लगी, "मेरे लेई बंसरी लेई आनेआं।" ते त्री बोली, "मेरे लेई तरसूल लेई आनेआं।" ते उन्नै आखेआ, "औनी ओह्दी ऐ जेह्दे पैसे औन, औनी ओह्दी ऐ जेह्दे पैसे औन।" जां गलत गल्ल? हून कुदी कुदी तरसूल चेता रौह्नी ऐ, पैसे बोझे च होन ते चेता रौह्ना कि कोह्दा कोह्दा लेना। तो दिक्खो किन्नी शैल गल्ल, एह् प्रेत आखा दा ऐ कि सानू घरा कड्ढने दे दो कारण न। इक होम, मैं कोलू नहीं आखा दा, सुनो, श्रेष्ठ ब्राह्मणों को निमंत्रण करके अग्नि स्थापन करके वेद मंत्रों के द्वारा होम करें। ब्राह्मणें गी बुलाइयै कदें कदें हवन करना चाहिदा। सोचना चाहिदा तुसें, महाराज रोज हवन करदा, कुतै म्हीने च अस बी इक बारी जाइयै महाराज कन्नै हवन करी आचै। पर छड़ा सुक्का निं आई जाए, स्वाहा स्वाहा कर, घरा माल निं गेआ। केईं इ'यां सुक्का ते स्वाहा स्वाहा, ओह्दा केह् फायदा? ओह्दा कोई फायदा नहीं। फिर क्या आखा दा? आखा, बहुत से ब्राह्मणों को बुलाकर इस रत्न से प्राप्त हुए धन के द्वारा उन्हें भोजन कराएं। कदें कदें अपने घर साधु ब्राह्मणों की जरूरत मिलनी चाहिए, फिर भी प्रेत आखदे अस ड्यूटी नहीं लगदे। कदें कदें साधु ब्राह्मण की जरूरत मिले करें। मैं हर जगह बोलना, लोक आखदे असर नहीं होंदा, मैं ते जिद्धर जिद्धर जन्ना लोकें गी बड़ा असर होंदा, क्योंकि मैं गल्लां गै स्हेई सनानियां, मैं गल्लां प्रूफ कन्नै सनानियां। जाओ फलाना पेज पढ़ो ते खोली लैओ ते पढ़ी लैओ। जे कुसै गी शक्क ऐ कोई गलत सना, पढ़ो इत्थों, पुराण खोलो, पढ़ो, ओह् हून लमारी भरी दी ऐ। साधु ब्राह्मण, जिनें घरें जूठ खिल्लरे, प्रेत आखदे, उस घर बी निं अस बड़दे। ओह्दी बी ड्यूटी निं लगदी। कुतै अपने पितरें दे नांऽ दा भंडारा करी ओड़ो, ब्राह्मणें गी रुट्टी खलाई ओड़ो। दान करना, अंदर पेदा फायदा केह् ऐ ओह्दा? अंदर तुस कोल भामें 20 भरे दे न, मरी गे ते ओह्दे कोले दा कोई फायदा है? अंदर थुआढ़ी कापी पर, बैंक दी कापी पर करोड़ रपेआ, मरी गे ते ओह् थुआढ़े लेई किस कम्मा दा? थुआढ़े लेई ते ओह् ऐ जेह्ड़ा तुस हत्थें करगे, जेह्ड़ा हत्थें करियै जागे। आखा दा, बहुत से ब्राह्मणों को बुलाकर इस प्राप्त हुए धन के द्वारा उन्हें भोजन कराएं, ऐसा करने से मुझे मुक्ति प्राप्त हो जाती है। प्रेत आखा दा, जेह्ड़े लोक एह् कम्म करदे न, असेंगी मुक्ति मिली जंदी ऐ। अस जेह्ड़े भड़का दे होन्ने, सानूं मुक्ति मिली जंदी ऐ। अस फिर उ'नेंगी तंग निं करदे। कु'नें कु'नें गी? जेह्ड़े होम करदे, जेह्ड़े ब्राह्मणें गी भोजन करांदे, आखा दा, ओह् करा दे होंदे न, मुक्ति सानूं मिला दी होंदी, मुक्ति सानूं मिला दी होंदी। फिर उस राजे ने पुच्छेआ, राजा आखन लगा, "हे प्रेत, मेरे लायक सेवा दस्स यार, मी तेरे लेई केह् करां?" क्योंकि जिदा पुत्तर नेईं होवे, जिदा अग्गें कोई पिंड देने आह्ला नेईं होवे, अगर राजा देई ओड़े ते ओह्दा पिंड लग्गी जंदा। जिदा पुत्तर नेईं होवे, जिदा अग्गें कोई वंश नेईं देने आह्ला होवे, ओह्दा गुरु देई ओड़े ते लग्गी जंदा। भई, मी ते दिंदा रौह्ना अपने चेले दे, ऐवें आखना, मी जिस तीर्थ पर जन्ना, गेआ जी, पंज बारी गेआ मैं, ते हर चेले दे नां दा पिंड देना। जेह्ड़े मरी गेदे न, जींदे दे निं, जेह्ड़े मरदे जंदे न। तो आखा दा, इस कर्म कन्नै असेंगी मुक्ति मिली जंदी ऐ। प्रेत आखा दा, राजा, एह्दे कन्नै मुक्ति मिली जंदी ऐ। फिर राजा आखा दा, मी दस्स, तेरी केह् सेवा करां? ते प्रेत रोई पेआ राजे अग्गें। आखा, राजा, हून पता निं मेरे वंश बिच अग्गें कोई रेह् दा कि नेईं रेह् दा। ते जिन्ने धोड़ी मेरे कोई पिंड निं देग, मेरा कोई श्राद्ध निं करग, मिगी मुक्ति निं मिली सकदी। ते इस करियै राजा, जिदा कोई अग्गें नेईं होवे, ओह्दा राजा पिंड देई ओड़े, ओह्दा गुरु पिंड देई ओड़े, ते मिगी पुज्जी जाना ऐ। राजा, मेरे पिंड दे ते मेरी मुक्ति कर। ते फिर राजे ने, बभ्रुवाहन राजे ने उस प्रेत दे नां दा गेआ बी जाइयै पिंड दित्ता। जि'यां पिंड दित्ता, इ'यां गै ओह् सामने आई गेआ, विमान च बेहियै स्वर्ग लोक गी चली गेआ। आखदा, धन्य है राजा। महाराज जी, एह् बी बड़ा बड्डा पुन्न ऐ, बड़ा बड्डा पुन्न ऐ। कुसै मरे दे बंदे दा तीर्थ पर जाइयै उसी जल देना, कुसै मरे दे बंदे दा जाइयै पिंड देना, कुसै दा मरे दे बंदे दी करनी करनी, एह् बड़ा बड्डा पुन्न ऐ। जंदे ओ ते जेह्ड़ा जेह्ड़ा चेता आंदा, ओह्दे नां दा खिच्ची आ करो कम्म। भामें कोई दुश्मन बी होवे, ओह्दा बी देई ओड़ो। कैह् जी, कुसै दा कल्याण होई जा। दिक्खो, फिर ओह् पुछदा ऐ, हां, आखा दे, आखा दे, कुछ लोकें गी एह् शंका होंदी, कुछ लोकें दे मनै च एह् गल्ल होंदी कि मरे दे बंदे दे नांऽ दा कुछ कड्ढो ते उसी कि'यां पुज्जना? अग्गें प्रश्न करी ओड़ेआ सूत जी अग्गें कि जेह्ड़ा मरी ते गेआ, ओह्दे नांऽ दा कड्ढने कन्नै उसी कि'यां पुज्जना? हून ओह् दस्सन लगा, आखा दे कि जि'यां भगवान राम, लक्ष्मण, सीता त्रै इक बारी पुष्कर गे। सीता का उदाहरण है, जिस प्रकार सीता ने पुष्कर तीर्थ में अपने ससुर आदि तीन पितरों को श्राद्ध में निमंत्रण ब्राह्मण के शरीर में प्रविष्ट हुआ देखा था। आखा दा, एह् प्रमाण ऐ कि जिसले राम रावण गी मारियै घर आए ते राम ने 13,000 साल राज कीता। ते राम दी तली विच इक बाल निकली, बाल। राम ने इक बारी ऋषियें गी कट्ठे कीता, साधुएं गी, जेह्ड़े वेद शास्त्र पुराण जानदे हे। राम ने उ'नें ऋषियें गी पुच्छेआ कि ऋषियो, एह् मेरी तली च बाल कैह्ली निकलेआ? ते गुरु वशिष्ठ ने आखेआ, अगस्त मुनि ने आखेआ, राम, तुगी ब्रह्म हत्या दा पाप लग्गेआ। एह् जेह्ड़ा नशानी ऐ, एह् ब्रह्म हत्या दी ऐ। तू रावण गी मारे दा ऐ, रावण चार वेद पढ़े दा ब्राह्मण ऐ, ओह् पाप लग्गे दा ऐ, ओह् हत्या लग्गी दी ऐ। ते उन्नै आखेआ, फिर एह्दे कोला कि'यां मुक्ति? उन्नै आखेआ, तीर्थ कर, तीर्थ करने कन्नै बी पाप खत्म होंदे। अपना कमाए दे पैसे कन्नै तीर्थ करने। जिसलै तुस अपने कमाए दे पैसे तीर्थें उप्पर लागे ओ ना, ते थुआड़े पाप खत्म होङन, पुन्न ज्यादा होग। पैसे ने ते तीर्थ करने। जिसलै तीर्थें पर जागे, जरूर कुसै गी दान बी करगे ओ। तीर्थ पर जाइयै, जि'यां हून मेरे कन्नै गेदे हे स्कूला दे सारे, ते सारे तीर्थ करियै जिसलै अस हरिद्वार आए, ते असें 100 साधु गी रुट्टी खलाई गंगा दे किनारे। सारे दे पैसे कन्नै खलाई, ते गे ते जाइयै रुट्टी खलाई। 100 साधु बुलाया। मैं ते जिन्ने बारी जन्ना गंगा दे किनारे भंडारा करना। कैह्ली कि जेह्ड़े लोकें दे 10-10 रपेऽ न, ओह् खरी जगह लग्गे। लेखे लग्गे। भंडारा कीता, दान होई गेआ। दान कन्नै कल्याण। एह्दे बिच लिखे दा पुराण च, जेह्ड़ा दान करदा, ओह् नरक निं जंदा। ते संतें इ'यां गै तारना लोकें गी, होर कि'यां तारना? ते जे तुस कुतै तीर्थ उप्पर निं गे, तुस आश्रम निं, सत्संग च निं आए, ते तुस दान कुत्थै करगे ओ? जिसलै दान निं करगे ओ, थुआड़ा पैसे च कलयुग प्रवेश करी जाना। ओह् पैसा गलत जगह लग्गना, ओह् पैसा गलत जगह लग्गना। आखा दे जिसलै राम गी तीर्थ उप्पर भेजेआ, ते राम, लक्ष्मण, सीता जा रहे हे तीर्थ। पैह्ला तीर्थ उ'नें पुष्कर शुरू कीता। कुत्थै? पुष्कर। ते पुष्कर राम आखन लगे, "सीता, हून स्नान कीता ते हून दान बी करचै। तीर्थ उप्पर जाइयै दान निं करो ते तीर्थ कैह्दा?" तीर्थ उप्पर जाइयै दान दा 1000 गुणा फल ज्यादा होंदा, तां ते लोक तीर्थ करदे न। ते राम आखन लगे, "सीता, हून कुसै ब्राह्मण गी रुट्टी खलाचै।" ते राम ने केह् कीता? त्रै ब्राह्मण बुलाए, त्रै ब्राह्मण बठाए। सुनियो, त्रै ब्राह्मण बठाए। जिसलै सीता परतान आई, रुट्टी खलान आई उ'नें ब्राह्मण गी, रुट्टी खलान आई ते सीता ने केह् कीता? झुंड कड्ढी दित्ती। ते रुट्टी छोड़ियै ते दूर होई गे। राम लक्ष्मण ने खलान लगे पे ब्राह्मणें गी। एह् दिक्खो, रुट्टी खला दे, खला दे बी हैन, इत्थै उप्पर फोटो बी है, एह् दिक्खो। है नी ब्राह्मण बठाए दे ते राम लक्ष्मण रुट्टी बंडा दे। एह् दिक्खो, है नी? सीता पिच्छे बड़ी दी, फोटो बी है। जिसलै त्रै रिशी ब्हाले ते सीता ने झुंड कड्ढेआ ते पिच्छे चली गेई। ते जिसलै ब्राह्मण खाइयै चली गे ते राम सीता गी पुछदे, "सीता, तू झुंड कोह्दे कोल कड्ढा दी? ते रुट्टी छोड़ियै कैह्ली चली गेई?" ते सीता केह् आखदी, सीता आखदी कि महाराज जी, ब्राह्मणें दे बिच मिगी पिता दशरथ, बाबा अज, पड़दादा रघु रुट्टी खा दे। मेरा सौह्रा, परतौरा, पिता, परपिता ते पड़दादा, त्रै ब्राह्मण रुट्टी खा दे हे। तां मी रुट्टी छोड़ियै चली गेई ते झुंड कड्ढी लेआ। एह् दिक्खो, एह्दे फोटो बी दित्ते दा ऐ। सीता जी ने कहा, "हे नाथ राम जी, मैंने जहाँ जिस प्रकार का आश्चर्य देखा, उसे आप सुनें। हे राघव, इस श्राद्ध में उपस्थित ब्राह्मण के अग्रभाग में मैंने आपके पिता के दर्शन किए।" जिसलै श्राद्ध च ब्राह्मण गी रुट्टी खलाने ते ब्राह्मण थोड़े खान आए दा होंदा, ब्राह्मण दे राहें साढ़े ओह् पितर खा दे होंदे। सीता आखा दी, पैह्ले ब्राह्मण च बी पिता गी दिक्खेआ खंदे, दूए ब्राह्मण च बी पिता दे पिता गी दिक्खेआ, त्रिये ब्राह्मण च बी पड़दादे गी दिक्खेआ खंदे, तां बी झुंड कड्ढी गेआ। आपके पिता का दर्शन किया, जो सभी आभूषणों से सुशोभित थे। उसी प्रकार के अन्य दो महापुरुष भी उस समय मुझे दिखाई पड़े। आपके पिता को देखकर मैं बिना बताए एकांत में चली आई। इस करियै मैं रुट्टी छोड़ियै पिच्छे चली गेई। एह् ते सौह्रा रुट्टी खा दा, ब्राह्मणें दे बिच बेहियै। अस जिसलै ब्राह्मण दे मूंहा च पान्ने आं ते जेह्दे नांऽ दा पान्ने आं, जे देवतें दे नांऽ दा पा दे आं ते देवते खा दे होंदे, क्योंकि ब्राह्मण भगवान दा मुख ऐ। ते जे पितरें दे नांऽ दा पान्ने आं ते पितर खा दे होंदे। खानी उ'नें ब्राह्मणें दा। सीता आखा दी, इस करियै मैं पिच्छे उठी गेई। आपसे सत्य कह रही हूँ। सीता आखा दी, हे प्रभु, मैं सच आखा दी आं, मैं झूठ नहीं मारा दी। अपने हाथ से राजा को मैं भोजन करते हुए देखा। तृण पात्र में उस अन्न को रखकर मैं कैसे उन्हें ले जा देती? मैं तो वही हूँ जो पहले सभी प्रकार के भूषणों से सुशोभित रहती थी और राजा मुझे वैसी स्थिति में देख चुके थे। आज वही मैं कैसे राजा के सामने जा पाती? हे रघुनंदन, उसी से मन में आई हुई लज्जा के कारण मैं वापस हो गई। आखन लगी, जिसलै मैं पिता गी दिक्खेआ, दशरथ गी दिक्खेआ, रुट्टी खंदे ब्राह्मणें च, रघु गी दिक्खेआ, अज गी दिक्खेआ, ते मैं वापस की गेई? कि उ'नें मिगी जिसलै घर दिक्खे दा हा ना, ते गैह्ने पाए दे दिक्खे दा हा, सीता आखा दी, अज्ज मी नंगे पैरें, बनवास दा टैम, सादे कपड़े पाए दे, उं'दा मन दुखी होना, उ'नें रोना हा कि साढ़ी नूंह् सादे लबास च, अस एड्डे राजे ते साढ़ी नूंहां दे पैरें नुक्कां बी हैनी, साढ़ी नूंहां दे हत्था च कड़े बी हैनी, आभूषण बी हैनी, तां बी पिच्छे होई गेई, छप्पी गेई कि कुतै मेरे सौह्रे दा मन दुखी निं होऐ, उं'दा मन दुखी होना। भगवान ने कहा, अपनी पत्नी के ऐसे वचनों को सुनकर श्री राम का मन विस्मित हो उठा, जे तो आश्चर्य है। ऐसा कहकर वह अपने स्थान पर चले आए। सीता ने जिस प्रकार अपने पितरों का दर्शन किया था, उसी प्रकार तुम्हें मैंने सुना दिया। अब मैं संक्षेप से श्राद्ध का महात्म्य बता रहा हूँ। आखा दा इस चाल्ली जि'यां राम सीता ने ब्राह्मणें गी रुट्टी खलाई ही ते पितरें खाद्धी ही, इ'यां गै जिसलै अस ब्राह्मणें गी खलाने आं ते ओह्दे बिच साढ़े बी पितर आए दे होंदे ब्राह्मणें दे। तो इस करियै 3 तरीक जेह्ड़ा सत्संग होंदा, ओह् बिल्कुल प्योर पुराण उप्परा, ग्रंथ उप्परा सत्संग होंदा। ओह्दे बिच जरूर आना। बच्चे घर होन ते बच्चे बी लेआंदे, ओह् बी सुनन इ'यै नेहियां कथां ते थुआढ़ी सेवा करन, थुआढ़ियां करनियां अच्छियां करन, थुआढ़ियां सेवा करन, उ'नेंगी बी जाच आवे। ते नेईं ते महाराज जी, तुसें सुनी लेई अज्ज कथा, पिच्छें केह् रेही गेआ कि जिदी करनी दी ओह् प्रेत बनदा, ते प्रेत बनियै केह् केह् खाने गी लभदा, तुसें सुनी लेआ। उल्टी, कफ, बलगम, जेह्दी करनी निं कोई करे। इस करियै बच्चें गी शिक्षा देनी, बच्चू, मां प्यो ने बड़ी मुश्कलें तुसेंगी पाले दा होंदा। मां प्यो कि'यां पालदे न बच्चें गी, पता ऐ? ओह् बच्चा फिर मां प्यो दी करनी निं करे, ओह् मां बेचारी नरका च फिरे, प्यो नरका च फिरे, ते फिर ओह् कि'यां सुखी रौह्न देग उ'नेंगी? रौह्न देग? एह् कथां सुना करो, अपने बच्चें गी सना करो। जे कुसै गी डाउट ऐ ते आखना, "जाओ, उत्थै पुराण पेदे न, ओह् पढ़ो।" पुराण कुसै बंदे दे लिखे दे निं ऐ, एह् भगवान दी बाणी ऐ, एह् भगवान दे लिखे दे न, एह् भगवान दी बाणी ऐ, इ'यै सनातन धर्म ऐ। तो अज्ज सत्संग इत्थै विराम। म्हीने च इक सत्संग तुसेंगी लभदा, बड़े कर्मे आह्ले जेह्ड़े 3 तरीक इत्थै पुज्जी जंदे, ओह् घर केह् करना। ओह्दे बाद च अच्छा। हां भाई, कल सतवाह बेही जाना गंगेयाल परशुराम दे मंदर। मैं कैह्ली आखा दा, कुछ ऐसे ने जेह्ड़े लागे पौंदा जम्मू दे, एह् लाइव चला दा कार्यक्रम, लोक घरें दिक्खा दे न इसी टीवियें चलाइयै। तो जिनेंगी एह् लागे पेई जाना, कल कोलू कथा बेही जानी ऐ 10 तरीक से। तो 10 तरीक बड़ी बड्डी शोभा यात्रा जम्मू दे विच 11 बजे शुरू होई जानी शोभा यात्रा। पूरी गंगेयाल, पंजवानी, डगेयाने बड़ी बड्डी यात्रा निकलनी। उस दिन समाप्ति भी है। तो जेह्ड़े लागे न, शैह्रा दे न, उ'नेंगी लागे पौंदा ते जरूर सुनन आवा करेओ। टैम 2 बजे कोला लेइयै 6 बजे से, 2 बजे कीर्तन शुरू होई जा करना ते 6 बजे आरती होनी। शैह्री टैम आओ। तो गंगेयाल परशुराम दा मंदर ऐ, उत्थै कल कथा बेही जानी ऐ, जेह्ड़ी 10 तरीक समाप्त होनी। तो साढ़े स्यानी दे कोठे दे साहब बैठे दे, उ'नें इक ट्रैली गौ माता लेई भोऽ भेजे। गौ माता दी सेवा जेह्ड़ी ऐ महाराज जी, एह्दी कोई रीस नहीं, कोई रीस नहीं। गौ दी सेवा करने, खैर, थुआड़े घरें ते सारे दे गै गौ माता ऐ, जिंदे नेईं ऐ, उ'नेंगी कोई लागे गौशाला लब्भे ते उत्थै सेवा करा करो। गौ दी सेवा करने केह् केह् फायदे होंदे? गौ दी सेवा करने जेह्ड़े साढ़े बच्चे ना, ओह् आज्ञाकारी न। उं'दे पर कोई खराब ग्रैह् होवे ते ओह् शांत होई जंदे। गौ सेवा करने, गौ सेवा दे बहुत ज्यादा फायदे। जिनें दे घरें रक्खी दियां होन ते अपने घरें सेवा करन, ते जिं'दे कोल नेईं गौ, ओह् जेह्ड़ी बी कोई लाग्गै गौशाला होवे थुआढ़े, उत्थै जरूर सेवा करनी। गौ दी सेवा कृष्ण बी करदा हा, गौ दी सेवा राम बी करदे हे, गौ दी सेवा शिव बी करदे हे। तो गौ सेवा बड़ी बड्डी चीज ऐ। साढ़े स्यानिये कोटे दे साहब जी, जि'नें इक ट्राली कल भोऽ भेजेआ गौ माता वास्ते, गौ माता उं'दे परिवार च सुख शांति रखे और उं'दे बच्चें गी मतियां पढ़ाइयां गौ माता दी कृपा कन्नै। तो इक ट्राली भोऽ साढ़े महिंदर रठाने दे, उ'नें भेजेआ गौ माता ने खाना। तो इक ट्राली साढ़े कोल अश्विनी दी मम्मी बैठी दी ऐ, ओह् साढ़ी एह्, इन्न बी बेचारी ने भेजेआ। सब तो पैह्ले इ'नें गै भेजेआ, शुरुआत जिस दिन कीती ते इ'नें गै भेजेआ गौ माता दी सेवा वास्ते। तो कैह्ली बी सना दा कि गौ माता इं'दा ख्याल रखे, क्योंकि गौ माता जेह्ड़ी साक्षात साढ़े सनातन धर्म च गायत्री देवी, भगवान गी बड़ी इष्ट ऐ। तो इस करियै इस गौ माता दा तूड़ी खाग, गौ माता दुद्ध देग, देहीं देग, घ्यो देग, उस दुद्ध, देहीं, घ्योआ कन्नै सालिग्राम दी पूजा होग, शिव जी दी पूजा होग। ओह् जेह्ड़ा पुन्न ऐ, फिर उ'नेंगी जाग जेह्ड़े तूड़ी भेजा दे, जेह्ड़े तूड़ी भेजा दे। तो क्योंकि ओह् गौ माता जिसलै दुद्ध देग ते पूजा भगवान दी होनी। एह् गौ कैह्दे लेई रक्खी दी? मैं सिर्फ पूजा लेई रक्खी दी। नेईं ते दुद्ध ते बंदा 2 किलो ऐवें मुल्लें लेई लैंदा, पर नेईं, गौ दे चरण पेई जान, गवा दा गोहा, गवा दा मूत्र घरा च खिल्लरी जाए, पितर दोश खत्म होई जंदे। आमां बलावां जिन्नियां सब खत्म होई जंदियां। इस करियै गौ रक्खी दी भगवान दी पूजा करने वास्ते, भगवान दी पूजा लेई गौ माता रक्खी दी। आश्रम दी शोभा गौ माता कन्नै होंदी, इस लेई मैं गौ माता रक्खी दी। तो ब्हाने कन्नै कन्नै गवा गी रुट्टी दा ग्राह पेई जंदा, कन्नै कोई सेवा बी माड़ी मुट्टी। खैर, मेरे को उम्मीद करदा गै नहीं, करदे ते चलो तुम्हारी लोक ने, पर भगवान दी पूजा जेह्ड़ी ऐ उस दुद्धा कन्नै, घ्यो कन्नै, ओह्दे कन्नै होंदी भगवान दी कृपा। एह् फल आंदा। तो आओ 2 मिनट कीर्तन करचै, फिर आरती करचै। आरती दे बाद तुसें सारे लंगर खाइयै जाना, भंडारा खाइयै जाना। तो कुछ ऐसे भी भगत ने जेह्ड़े नमीं फसल आंदे न ते उप्पर सोध भेजा दे न। जि'यां साढ़े मुख्तियार निक्के कूला दे, उ'नें बरसोध भेजी तोड़ा कनका दा। साढ़े मोहन होर मुख्तियार दा निक्का भ्राऽ, उ'नें बी बरसोध तोड़ा भेजी। इ'यां थोह्ड़ा थोह्ड़ा नमां प्रसाद जेह्ड़ा भगवान दे नांऽ दा, एह् असें मंदर चाढ़ना। उस बरसोध कन्नै कोई सफेदी मंदर गी होग, कोई सफेदी होग, कोई भगवान दी पूजा च लग्गग, कोई भगवान दे वस्त्र बनग। मतलब, उ'ऐ ते गल्ल दस्सा दा ना एह्दे बिच कि अच्छे ब्राह्मण कोल पजानी, जित्थै गलत जगह निं लग्गे, स्हेई जगह साढ़ा अन्न लग्गे, उस अन्न च बरकत होंदी। ओह् धन अच्छी जगह देना, उस धन च बरकत होंदी। ओह् फिर अच्छी जगह लग्गना शुरू होई जंदियां चीजां। तो उं'दा बी में आखना, हर बारी नमीं फसल उप्पर सारी गै संगत थोह्ड़ा थोह्ड़ा जिन्ना जिन्ना कुसै गी जुड़दा दिंदे न, कैह्दे लेई दिंदे? इस आश्रम दी संभाल लेई, आश्रम दी देख रेख लेई। इ'यां गै आश्रम चलदे न भाई। आश्रम ते संगत गै चलांदी ऐ, संगत दा गै आश्रम होंदा ते संगत गै चलांदी ऐ। तो जेह्ड़ा कोई दाना, कोई पैसा इत्थै लग्गना, ओह् चंगी जगह लग्गना, माड़ी जगह कुसै दा निं लग्गना। तो मैं उं'दा बी भगवान अग्गें प्रार्थना करङ, भगवान जेह्ड़े जेह्ड़े बी नमीं फसल तेरे अग्गें चाढ़ा दे न। परमात्मा उं'दी बी कमाई च बरकत पायां। जेह्ड़े कोई पैसा चाढ़ा दे न, उं'दी कमाई च बी बरकत पायां। उं'दे बच्चे मतियां कमाइयां करन, उं'दियां बरकत होवे उं'दी कमाई च। अस ते भाई प्रार्थना बी ओह्दे लेई करदे। ते होंदी ओह्दी गै, जेह्ड़ा भाई में पैह्ली गल्ल दस्सी ऐ कि गुरु कन्नै जुड़े दे, संत कन्नै जुड़े दे, अपने जीवन च इक संत जरूर रक्खो, इक संत जरूर रक्खो। जेह्दे जीवन च कोई संत नहीं, ओह्दा जीवन बेकार ऐ। तुसें शुरू तो नहीं सुनेआ, पैह्ली गै श्लोक तुसें सुनेआ हा, यमराज पुछदा ऐ कि "ओ मूर्खा, तू कुतै जाला कन्नै बी भगवान दा पूजन नहीं कीता, कोई पत्तरा कन्नै बी भगवान दा पूजन नहीं कीता।" पैह्ला गै तुसें सुनेआ ही कि जेह्ड़ा भगवान दा पूजा, एह् भगवान दी गै पूजा होआ दी ऐ, जेह्ड़ी तुस इत्थै सेवा करा दे, इ'यै ते पूजा ऐ, होर केह् पूजा? तुसें मेरे कोल पजानी, मेरे राहें अग्गें भगवान कोल पुजनी। जेह्ड़ा तुस कोई पैसा दाना भेजा दे, ओह्दा हवन औग, घ्यो औग, हवन होग, कोई सफेदी होग, कोई भगवान गी भोग लग्गग, कुछ ते कुछ होना होना इत्थै जी। भगवान लेई गै होना जो कुछ होना। तो उ'ऐ जो पुच्छा दा, ते इस करियै भगवान आखदे न कि जे तू पूजा नहीं कीती ते तू ब्रह्मघाती, सब तो बड्डा पापी ऐ तू, जे तू भगवान दी पूजा नहीं कीती। इस करियै तां लोक कुसै संत कन्नै जुड़े दे रौंह्दे, ते संत कन्नै जुड़ियै अस थोह्ड़ा थोह्ड़ा पुन्न दान करियै ते कुतै अगला रस्ता साफ करी लैचै। तो सारी गै संगत बड़ी अच्छी ऐ। संगत दी गै किरपा कन्नै, आशीर्वाद कन्नै बौह्ने गी जगह बनी ऐ। ते संगत ने बनाई ऐ, होर कु'न बनाई? चलो, ब्हाने कन्नै अस म्हीने म्हीने सत्संग सुनी लैन्ने आं, भगवान दा नांऽ लेई लैन्ने आं, साला बाद इत्थै संगतें दे दर्शन करी लैन्ने आं। जो कुछ तुस दिंदे ओ, संगतें गी देई ओड़ने आं अस, सेवा करने आं। ते इ'यै चीज होंदी, इस्सै राहें बंदा करदा। तो आओ, राम राम दो बारी आखचै ते फिर ओह्दे बाद च आरती करचै, फिर तुसें सारें रुट्टी खाइयै जाना। ते जेह्ड़ा तुस लब्भ लब्भ कोई चौल दाल लेआंदे, ओह्दा भंडारा बनी जंदा। बस कट्ठे बेहियै खाई लैंदे अस। ओह् अमृत बनी जंदा, प्रसाद बनी जंदा। लिखे दा नी रामायण च, "तुम्हहि निवेदित करही", जेह्दे च लोक भगवान गी नवेद लाइयै खंदे, ओह् पुन्न खंदे। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 नमः शिवाय। ओम नमः शिवाय। नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। नमः सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। जोर से बोलो, जय माता दी। सारे बोलो, जय माता दी। मिलकर बोलो, जय माता दी। प्रेम से बोलो, जय माता दी। माँ शेर सवारी, जय माता दी। माँ लगे प्यारी, जय माता दी। माँ सबसे न्यारी, जय माता दी। माँ जोतां वाली, जय माता दी। माँ वैष्णो देवी, जय माता दी। माँ चिंतपूर्णी, जय माता दी। माँ ज्वाला देवी, जय माता दी। माँ मनसा देवी, जय माता दी। माँ नैना देवी, जय माता दी। माँ शेर सवारी, जय माता दी। माँ गढ़ म्यारी, जय माता दी। जोर से बोलो, जय माता दी। गोपियाँ बोलो, राधे श्यामा। प्रेम से बोलो, राधे श्यामा। प्रेम से बोलो, राधे श्यामा। जमुना किनारे, राधे श्यामा। वृंदावन में, राधे श्यामा। बरसाने में, राधे श्यामा। नंद गांव में, राधे श्यामा। निधि वन में, राधे श्यामा। गोकुल में, राधे श्यामा। जन्मभूमि में, राधे श्यामा। जमुना किनारे, राधे श्यामा। प्रेम से बोलो, राधे राधे। प्रेम से बोलो, राधे राधे। सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो। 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 जय जगदीश हरे। स्वामी।